सोआल तुं'दे होङन ते जवाब मेरे होङन। ते इक पैसे दा बी में झूठ निं मारना। जो पुच्छना चांह्दे ओ, अज्ज तुस पुच्छी सकदे ओ, मगर इक-इक करियै, ठीक ऐ? जेह्ड़े बी तुस सोआल पुच्छदे जागे, ओह्दा में इक-इक करियै सारें दा जवाब देगा। अज्ज स्पैशली में तां करियै गै लाइव आया कि तुं'दे मनै च अगर कोई शंका ऐ, तुस पुच्छी सकदे ओ। केईं बारी में दिक्खना कि बड़े सारे लोक मिगी, में इक वीडियो पाई ही, ओह्दे च पुछदे, "तुं'दा ब्याह् होए दा, तुं'दा घर कुत्थें ऐ, जां तुस कुत्थें पढ़े दे ओ," जां जो बी ऐ बगैरा बगैरा बगैरा। तुस मिगी हर इक सोआल जेह्ड़ा ओह् पुच्छी सकदे ओ। में थुआढ़े हर इक क्वेश्चन दा जवाब देने दी पूरी 100% जेह्ड़ी कोशश करगा, ठीक ऐ? अच्छा, नमस्ते जी, नमस्ते। स्पर्श गुप्ता जी, हैलो, नमस्ते, झलक मनी जी। ते जि'यां कि में तुसेंगी सनाया, तुसें कैप्शन पढ़ी लेआ होना, सोआल तुं'दे, जवाब मेरे। ते तुस जेह्ड़ा बी सोआल पुच्छना चांह्दे ओ, ते में इक-इक करियै सारें दे सोआल जेह्ड़े ऐ पढ़ना। सर, गर्लफ्रेंड कितनी है? मोहित शर्मा जी, कोई नहीं। सच्च सच्च सनांदे जा दा तुसेंगी में। मेरी भ्रावा, इसलै ब्याह् करने दी उम्र ऐ। अच्छा, हैलो, हैलो, सारें गी नमस्ते। शिखा शर्मा जी, हैप्पी सरमल जी। ते थुआढ़े सवाल, मेरे जवाब। सर, आंटी जी कैसे हैं आप? आंटी जी ठीक न, झलक मनी जी। ते सवाल तुं'दे होङन ते जवाब मेरे। ज़्यादा टाइम ना वेस्ट करदे होई तुस सवाल जरूर लिखो मिगी। आंटी जी ठीक हैं और? हां जी, हां जी, आंटी जी और ठीक न। मैं पलौड़ा रहता हूँ, बायो मेरा सब्जेक्ट है, आगे क्या ऑप्शंस? राम राम। शिवांशु मन्हास जी, फिलहाल ते इस चीज़ दा जवाब में फिर कदें होर देगा, बट में अज्ज दा जेह्ड़ा सैशन ऐ स्पैशली सवाल जवाब लेई ऐ, ते इस करियै तुस मिगी सवाल पुच्छो, थुआढ़े कमेंट च सवाल होने चाहिदे ते जवाब में दिंदे रौह्गा तुं'दे। अच्छा, ते आर टॉक्स आखदे न फेवरेट एक्टर। दिक्खो जी, फेवरेट एक्टर वैसे इक पर्टिकुलर नेईं ऐ, में तुसेंगी एह् बी सनाई ओड़ना, पर्टिकुलर इक निं ऐ, मते सारे न, ठीक ऐ। ते पंजाबी मूवी च मेरे ज़्यादा खास जेह्ड़े न, जि'यां कि बिन्नो ढिल्लो होई गेआ, ठीक ऐ, होर जेह्ड़े कामेडी करदे न, में मेन बिन्नो ढिल्लो दा में बड़ा बड्डा फैन आं। बिन्नो ढिल्लो तुसें सुने दा होना अगर, है ना, पंजाबी मूवी दा। हैलो, मेरा नाम लो प्लीज भाई। अज्ज सिर्फ और सिर्फ, शिम्पा मनी, हैलो जी। निशा विरदी, प्लीज सवाल गै लिखो कमेंट बिच। सर, आपकी वीडियो बहुत अच्छी होती है। बहुत बहुत शुक्रिया जी थुआढ़ा, शिखा जी। ते फिलहाल में सारें अग्गें गुजारिश करा करदा कि मिगी अज्ज तुस सवाल पुच्छो ते जवाब में देना। सर, शादी कब करनी है आपने? दिक्खो जी, जगदीश राज जी, हां, एह् सवाल न जेह्ड़े तुसें पुच्छने चाहिदे। बाकी इ'यां ते तुस सानूं लिखा दे ओ, ओह् बी अस सिर मत्थे लान्ने आं, बट एह् ऐ कि सवाल आस्तै अज्ज असें सैशन रक्खे दा। ते हून में जगदीश राज जी तुसें जवाब दिन्ना। ब्याह् दी जित्थूं धोड़ी गल्ल ऐ, ब्याह् शायद अगर लाकडाउन एह् सब नार्मल होई जंदा, वैसे शायद मिगी लग्गा दा निं ऐ, जां थोह्ड़ा जेहा स्टेबल होई जाग, ते जि'यां गै रिश्ता कोई अच्छा लब्भग ते शायद इस साल बी होई सकदा ऐ ते नेईं ते नैक्सट ईयर बी होई सकदा ऐ। ठीक ऐ, समझी लैओ कि हून तुसें धाम पुज्जने आह्ली ऐ इक। सर जी, घर कौन सी जगह पर है? टैक्नीकल अंकुश जी, मेरे घर है जी पलौड़ा जम्मू च, ठीक है, पलौड़ा जम्मू, म्हल्ला ढोक, ठीक है जी। और सवाल, कुलदीप जी, कितनी गर्लफ्रेंड आपकी? ईशु शर्मा जी, कोई नहीं, कोई नहीं, कोई नहीं, कोई नहीं। इसलै साढ़ी ब्याह् दी उम्र ऐ ते गर्लफ्रेंड शर्लफ्रेंड कुछ नहीं। नाम मेरा और मुंह आपका। नेईं भाई, इ'यां निं चलना। हैलो बेटा शकुंतला जी की हेल्थ कैसी है? शीतल सलाथिया जी, ठीक न ओह्, फिट न ते दवाई शवाई ते खैर चला दी ऐ। भाई, अज्ज प्लीज में तुं'दे अग्गें गुजारिश करना, में थुआढ़े दूए कमेंट नेईं पढ़ी पाने, सिर्फ और सिर्फ में थुआढ़े जेह्ड़े ऐ ओह् अज्ज क्वेश्चंस पढ़ने न ते जवाब में देने। सवाल जवाब मतलब तुस मिगी, मेरे लेई तुस पुच्छी सकदे ओ, मेरी पर्सनल लाइफ दे बारे च, मेरी स्टडीज, जॉब, जो बी ऐ तुस पुच्छी सकदे ओ। शिम्पा मणि जी, घर सब ठीक ऐ, बस तुस सवाल पुच्छो। भाई, में विजयपुर, अच्छा, सनाया भी ठीक ऐ। भाई, दिक्खो, तुस जिस चीज लेई में लाइव आए दा, ओह् तुस कम्म करा निं करदे ओ, ते प्लीज, ओह् तुस करगे ओ ते मिगी खुशी होग। शीतल वर्मा जी, बहुत बहुत शुक्रिया। अच्छा, क्रेजी जतिन जी, एह् क्वेश्चन ऐ, चैनल कब स्टार्ट किया था सर? दिक्खो जी, चैनल में कीता हा पिछले म्हीने दी 22 जां, सॉरी, पिछले म्हीने आखां, पिछले साल 22 जां 23 अप्रैल गी, ठीक ऐ, 22-23 अप्रैल दी, मगर लगभग हून मिगी 1 साल ते 1 म्हीना, मतलब कि 3-4 दिन घट्ट ऐ, 1 साल ते 1 म्हीना गै चलो लाई लैओ, 1 साल ते 1 म्हीना मिगी होई गेआ, 1 साल लाई लैओ जां फिर 1 साल होई गेआ मिगी चैनल बनाए दे यूट्यूब, ठीक ऐ जी। सर, कहाँ रहते हो? It's your Diljit. मैं रौह्ना जी पलौड़ा, म्हल्ला ढोक, जम्मू। ते संजय कुमार जी, बहुत बहुत शुक्रिया जी थुआढ़ा। ते फिलहाल में थुआढ़े अग्गें गुजारिश करगा, अच्छा, शिवांशु मन्हास जी होर आखे, "संयम पंडोह, सच्चू भाई और आपकी तिगड़ी है।" अच्छा, तिगड़ी मतलब अस तिन्नों। दिक्खो जी, जिस तरह में वीडियोज़ बनाना, संयम पंडोह भ्राऽ बी बनांदा ऐ, सच्चू भाई बी बनांदा ऐ, ठीक ऐ। हालांकि में सच्चू भाई कन्नै कदें मिली निं पाया, संयम पंडोह भ्राऽ कन्नै मिले दा इक दो बारी। ते सारे अपने भ्राऽ न, डोगरे भ्राऽ न, ठीक ऐ। अस सारे इक ही आं, ठीक ऐ। हां, हालांकि असेंगी कट्ठे कोई वीडियो बनाने दा मौका नेईं मिलेआ, बट अस सारे इक्को भ्राऽ आं, ठीक ऐ। हां, अच्छा जी, होर सवाल, सवाल, सवाल। भाई, सवाल जेह्दा होग, ओह्दा गै जवाब देना में। ऑफ बीट, तुस अपने बाल कोह्दे कोला कटवाने होन्ने ओ? भाई, नाई कोला कटवाना होन्ना ते, बट एल्लै मिगी काफी देर होई गे बाल कटाए दे। ते तुसें में सनां, नाई दी दुकाना पर जाने दी जेह्ड़ा रिस्क ऐ, ठीक ऐ, रिस्क ऐ, ते इस करियै में अपनी दाढ़ी दी आपे गै ट्रिमर मारियै ते सैट्ट सुट्ट करी लैन्ना होन्ना। ठीक ऐ जी। अच्छा, टैक्नीकल अंकुश जी, मेरा घर पलौड़ा जम्मू। होर सवाल, होर सवाल तुं'दे, फेवरेट सिंगर? अच्छा जी, एह् बड़ा अच्छा सवाल ऐ। फेवरेट सिंगर जेह्ड़ा मेरा ऐ, ओह् ऐ, केह् नांऽ यार उं'दा, जसविंदर सिंह, जिन्नै ओह् गाना गाए दा, "मैं प्रेम दा प्याला पी आया, इक पल में सदियां जी आया, सारी मधुशाला पी आया, इक पल में सदियां जी आया, मैं पी आया, मैं पी आया, मैं प्रेम दा प्याला पी आया, मैं पी आया।" लड़की देखी कोई शादी के लिए? नेईं, शीतल सलाथिया जी, हल्ले कोई निं दिक्खी, ठीक ऐ। हां, बट एह् ऐ कि, मतलब कि घर आह्ले आखे दा होना कुतै इक अद्धे गी, "भाई दिक्खो", ते हल्ले कोई जवाब निं आया। महक जम्वाल, कुलदीप भैया, आप मुझे बता सकते हो 10th के बाद क्या सब्जेक्ट रखें जिससे फ़ायदा हो? भाई, एह् ते तुसें, महक जम्वाल जी, तुसें पर्सनल सवाल पुच्छी ओड़ेआ। फिलहाल ते सैशन जेह्ड़ा ऐ, ओह् में अपने सवाल जवाब लेई रक्खे दा हा। ते दिक्खो, फायदे नुकसान दी गल्ल निं ऐ, में तुसेंगी सिद्धी गल्ल सनाना। थुआढ़ा इंटरस्ट, तुं'दा इंटरस्ट कैह्दे बिच ऐ, एह् तुस पैह्लें डिसाइड करी लैओ। ओह्दे अकॉर्डिंग तुस जेह्ड़े सब्जैक्ट लेई सकदे ओ। फिलहाल में इस बारे च गल्ल ज़्यादा निं करगा, क्योंकि में अपने सवाल जवाब। फेवरेट सिंगर, मेरा फेवरेट सिंगर जसविंदर सिंह। शादी कब कर रहे हो, इस साल या अगले साल? मेरे बी सेम यही सवाल ऐ, ब्याह् कदूं करना? अच्छा जी, रंजीत शर्मा जी, इस साल जे कुड़ी लब्भी गेई ते ठीक, नेईं ते फिर अगले साल। सर, आपकी, रक्षिता शर्मा, सर, आपकी एज क्या है? 30 प्लस। भाई, आपकी मम्मी कहाँ है? एह् क्वेश्चन ऐ, मतलब, एह् क्वेश्चन ते ऐ, मतलब, जेह्ड़ा में सैशन रक्खेआ, उस टाइप दा शायद क्वेश्चन निं ऐ। मेरी मम्मी जी होर सेई गेदे न। चैनल स्टार्ट कब किया था? क्रेजी जतिन जी, चैनल में स्टार्ट कीता हा पिछले साल अप्रैल गी, 22, हां, 22 अप्रैल गी, 22 जां 23 अप्रैल गी। Favourite singer Jaswinder Singh. सर, जम्मू में कोरोना का क्या कंडीशन है? जम्मू बड़ा बुरा हाल ऐ भाई। थुआढ़े क्वेश्चन, ओ हो हो, थल्लै बड़ा ढेर लग्गी गेदा भाई, थल्लै जन्ने आं, थल्लै जन्ने आं। ओ हो हो, एह् मेरे परमात्मा। Question, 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 question. आप अभी कुआरे हो? चंपा देवी जी, हां जी। ओनम सिंह जी होर आखदे न, पैग लांदे ओ? नेईं, मीट मूट खन्ने आं, पैग निं लांदे। आपके पापा कहाँ हैं? पापा जी होर बी सेई गेदे न। दिक्खो जी, जेह्ड़े घरा दे कम्म करने आह्ले बंदे होंदे न, ओह् सेई जंदे न। मेरे नेह् बेह्ले जेह्ड़े जागे दे होंदे न। तुसें निं आखा दा में बेह्ले, अपने आप गी आखा दा। What your profession, sir? साजन रैना जी, अच्छा क्वेश्चन ऐ थुआढ़ा। ते मेरा प्रोफेशन एह् ऐ कि में इक बायोलॉजी लैक्चरर आं, ते तुस मेरी जेह्ड़ी ऐ इत्थै, वैसे मेरे कोल जेह्ड़ा बी मटीरियल तुसें लब्भना, चल बैक कैमरा ते हो भाई, केह् होई गेआ इसी? हां, एह् मेरे आस्सै पास्सै जेह्ड़ियां तुसेंगी कताबां कतूबां लब्भनियां, सारियां साइंस दियां गै लब्भनियां तुसेंगी, ठीक ऐ। इसदे अलावा एह् जेह्ड़ा मेरा बुक रैक ऐ, एह् सारा साइंस दा ही ऐ, ठीक ऐ। ते में इक टीचर आं, ते बाकी हून थुआढ़े लेई वीडियोज़ बनाना ते यूट्यूबर बी ऐं, ठीक ऐ। बाकी मेरा मेन प्रोफेशन जेह्ड़ा ऐ, ओह् टीचिंग ऐ। उसदे बाद अक्षित 104008 ऐ, तुसें दा रोल नंबर लगदा ऐ मिगी। ते आपकी क्वालिफिकेशन क्या है? ठीक ऐ जी, मेरी क्वालिफिकेशन एह् ऐ कि में तुसेंगी पूरा डिटेल च सनाना में कुद्धरू कुद्धरू केह् कीते दा। पलौड़ा जेह्ड़ा इक स्कूल ऐ, नवीन विद्या मंदिर पलौड़ा स्कूल ऐ, जिद्धरू में अपनी 10मीं दी पढ़ाई पूरी कीती दी। फिर उसदे बाद 11मीं 12मीं जेह्ड़ी में रणबीर स्कूल जेह्ड़ी ऐ, परेड, रणबीर स्कूल उद्धरू कीती दी ऐ। ते इस करियै अज्ज रणबीर स्कूल ते परेड कालेज दी वीडियो में छोटी जेही बनाई ही। अच्छा, ते 11th 12th में अपनी रणबीर स्कूल दा कीती दी ऐ। फिर उसदे बाद में ग्रेजुएशन जेह्ड़ी ऐ साइंस कालेज कैनाल रोड थमां कीती दी ऐ। उसदे बाद में कीती ऐ जी बीएड जम्मू यूनिवर्सिटी थमां, ते कालेज हा मेरा इद्धर सैक्रेड हार्ट बीएड कालेज, जेह्ड़ा मेरे पलौड़ा घर दे थोह्ड़ा थल्ले गै मुट्ठी आह्ली साइड। उसदे बाद में कीती ऐ जी एमए इंग्लिश इग्नू थमां, ते इग्नू दा जेल्लै मेरा दूआ साल चला गै करदा हा, फिर मेरी जेह्ड़ी ऐ ओह् सैंट्रल यूनिवर्सिटी उत्तराखंड, एचएनबी गढ़वाल यूनिवर्सिटी जेह्ड़ी मेरी सीट निकली गेई ही। ऑल ओवर इंडिया मेरा 34, हां, 34 रैंक हा, जेह्दे च 65 सीट होंदियां ऑल ओवर इंडिया, ते 34 रैंक मेरा हा। ते मिगी जेल्लै उद्धर सीट मिली ते एमए मेरा आलमोस्ट कंप्लीट होई गेदा हा, ते में एमएससी करन उत्तराखंड चली गेआ हा। ते उद्धरूं में एमएससी कंप्लीट करियै जेह्ड़ी ऐ ओह् 2015 च घर बापस आया। ते 2015 दे बाद अज्ज धोड़ी 6 साल होई गे, ते में लगातार 6 साल दा जेह्ड़ा टीचिंग करा दा, मतलब कि अपनी एमएससी दे बाद में 6 साल दा मेरा टीचिंग करियर होई गेदा। ठीक ऐ, ते एह् जेह्ड़ा थुआढ़ा सोआल हा, ते एह्दा जवाब थोह्ड़ा बड्डा गै देना जरूरी हा कि आपकी क्वालिफिकेशन क्या है। ठीक ऐ, ते एह् सब क्हानी ही मेरी पढ़ाई दे बारे च। एह्दे च इक पैसे दा बी झूठ नेईं ऐ। ठीक ऐ, एमएससी में जूलॉजी च कीती दी ऐ, एमए में इंग्लिश च कीती दी ऐ, दो पीजियां में कीती दियां न। ठीक ऐ, डिफरेंट डिफरेंट ईयर्स च। ते बीएड में कीती दी ऐ, जेल्लै मेरे टाइम बीएड ही ते 1 साल दी होंदी ही, हून 2 साल दी होई। ते एमएड करने दी में एमएससी दे बाद सोची, इक दो बार एंट्रेंस दित्ता, बट थोह्ड़े थोह्ड़े नंबरें च रेही जंदा हा। फिर मतलब कि जॉब बी करना जरूरी हा, क्योंकि फिर थोह्ड़ा घर दा हालात कुछ ऐसे हे उस टाइम पर। अज्ज तों कोई 6 साल पैह्ले दी में गल्ल करा ना, थोह्ड़ी कंडीशन इ'यां ही। फिर जि'यां जि'यां में जॉब करदा गेआ, फिर बल्लें बल्लें हालात ठीक होंदे गे। Favourite videos on your channel? Tarak Mehta का उल्टा चश्मा, TMKOC। ते बहुत सारी वीडियो जेह्ड़ियां मेरी फेवरेट न, बट एह् ऐ कि उसदे बिच मेरी जेह्ड़ी फेवरेट वीडियो ऐ ना, ओह् इक छोटी जेही क्लिप ऐ जेह्दे च मम्मी मिगी ग्लास मारदी ऐ ना, ग्लास मारदी ऐ ते में, मतलब, ग्लास ना मेरे बिल्कुल इद्धरू जंदा ऐ, ओह् दीवार पर बजदा ऐ ते में इ'यां रौह् गेआ, बुड्ढी पागल होई गेई, सिर फाड़ी गेदी ऐ। ते मतलब एह् जेह्ड़ा ओह्दे च हा। ते फेवरेट कॉमेडियन मेरा विशाल कुमार जी जेह्ड़ा ऐ। ते वैसे ते में कपिल दी बी दिखदे रौह्ना, झूठ निं मारदा में, कपिल दी बी दिखदे रौह्ना में। फिर जेह्ड़े पंजाबी मूवी च में सब तो जैदा जिसी पसंद करना, ओह् बिन्नो ढिल्लो ऐ। मज़ेदार एक्सप्रेशन मिगी ओह्दे लगदे न, ठीक ऐ। और राजपाल यादव दा बी में बड़ा फैन आं, ठीक ऐ, ओह् बी बड़े अच्छे एक्सप्रेशन दिंदा ऐ ते में सिखदा उं'दे कोला किश ना किश। वीर, कॉमेडी शो कब आ रहा? दिक्खो जी, जेल्लै सारे हालात नार्मल होई जाङन, अमन थापा जी, ते उस बेल्लै आने दी आशंका ऐ। सर, आपने 23 अप्रैल को चैनल स्टार्ट किया था ना, मैं आपको तब से फॉलो कर रहा हूँ। Thank you so much, it's your Daljit. ते हून अगले सोआल आह्ले पासै जन्ने आं। फिलहाल कमेंट दा बड़ा ढेर लग्गी गेदा, ते जिंदे में कमेंट नेईं पढ़ी पा दा ते गुस्ताखी माफ ऐ, ठीक ऐ। ते होर कोई सोआल थुआढ़ा? अच्छा सर, आपका कैंपस कौन था श्रीनगर में? मेरा कैंपस जेह्ड़ा, ओह् मेन कैंपस श्रीनगर गै हा, सुनील शर्मा जी, मेन कैंपस श्रीनगर। ते मेरा जेह्ड़ा बैच रेह्दा एमएससी दा, ओह् रेह्दा 2013-2015। शिक्षा जी, नाम ते थुआढ़ा में लेई लैना। केह्ड़े स्कूल नौकरी करने होन्ने ओ? में नौकरी करना जी केसी स्कूल च, जेह्ड़ा कि इक सीबीएसई स्कूल ऐ। शुरुआत में जेह्ड़ी ऐ ओह् राजपुरा स्कूल ऐ इक दीवान देवी, उद्धरों कीती ही, जेह्ड़ा कि इक स्टेट बोर्ड स्कूल हा। फिर मगर मिगी इक सैटिस्फैक्शन जेह्ड़ी ऐ ना, ओह् मतलब टीचर होने दी ओह् नहीं ऐ। फिर उसदे बाद में फिर स्कूल चेंज कीता, पटोली जम्मू पब्लिक, ते उद्धर बी मिगी कोई ज़्यादा सैटिस्फैक्शन नेईं मिली। ते फिर जाइयै त्रीया स्कूल जेह्ड़ा में ऐ, ओह् सीबीएसई स्कूल जेह्ड़ा में ज्वाइन कीता, ठीक ऐ। ओह् मिगी अच्छा लग्गेआ, क्योंकि स्टेट बोर्ड दा अलग होंदा ऐ, सीबीएसई दा तुसेंगी पता ही ऐ ना, पे स्केल बगैरा बगैरा जां फैसिलिटीज़। ते फिर में सीबीएसई स्कूल ज्वाइन कीता ते अज्ज त्रीया साल मेरा सीबीएसई स्कूल च बी चला करदा ऐ। अच्छा, शिल्पा मणि जी, सर, फ्यूचर प्लान्स क्या हैं आपके? अच्छा, अच्छा क्वेश्चन है शिल्पा मणि जी। दिक्खो जी, मेरा शुरू तों इक सपना रेह्दा ऐ कि मतलब जिसलै में टीचिंग ज्वाइन कीती ना, इ'यां ते में तुसेंगी सच्च गल्ल सनां, जिसलै में 12th दे बाद मैडिकल, जिसलै 10th दे बाद में मैडिकल रक्खेआ ते डाक्टर बनने दी बड़ी इच्छा ही मेरी, बट एह् ऐ कि थोह्ड़ा फैमिली दी सिचुएशन, थोह्ड़ी कंडीशन ऐसी ही कि ओह् मिगी कोचिंग नेईं कराई सकदे, ठीक ऐ। ते इ'यां गै पेपर दित्ते में, ठीक ऐ, ते नेईं निकली पाया, फिर कालेज ज्वाइन करी लेआ। ते टीवी च आने दा बड़ा शौक रौंह्दा हा मिगी, ते उस लेई में रेडियो बिच इंटरव्यू बी दित्ता। ते इक गल्ल होर तुसें सनाई ओड़ां कि रेडियो प्रसार भारती जेह्ड़ा रेडियो, जेह्ड़ा पंजतीर्थी बिच रेडियो चैनल ऐ, ओह्दे बिच में इक आर्टिस्ट बी ऐं, अप्रूव्ड आर्टिस्ट आं डोगरी ड्रामा दा, ते जेह्दे कोल मेरे कोल अप्रूवल लैटर बी ऐ, मतलब ऑडिशन पास कीते दा, ठीक ऐ। ते उद्धर में प्रोग्राम बी करदा रेहा पैह्लें, फिर बाद च जान निं होएआ मिगी, में अपनी पढ़ाई च बाह्र रेहा। ते फिर मिगी बड़ा शौक हा में टीवी च आवां, नैशनल च आवां, है ना। ते फिर रेडियो दा बी इंटरस्ट पेई गेआ। ते फिर जेल्लै में बीएड करी लेई ते टीचिंग दा बी मिगी कन्नै कन्नै, मतलब इस चीज दे कन्नै कन्नै टीचिंग दा बी मिगी बड़ा इंटरस्ट रेहा। ते होर में जित्थै तक, हून चलो में अपने आप च केह् आखां, जिन्ने बी बच्चे मतलब मेरे कोला पढ़े दे न ते उं'दे मूंहा गै सुने दा में कि उ'नेंगी मेरा पढ़ाना अच्छा लगदा ऐ, क्योंकि में थोह्ड़ा मजाकिया वे कन्नै गल्लां बातां करना, उं'दे कन्नै पढ़ाना, ठीक ऐ, पढ़ाने दे मामले थोह्ड़ा स्ट्रिक्ट बी आं। ते फिर मिगी पढ़ाने च बी इंटरस्ट होई गेआ। ते अदूं मेरा फिर इक सपना रेहा कि में अपना इक स्कूल खोह्ल्लां, स्कूल खोह्ल्लां, साइंस स्कूल जम्मू। ते साइंस स्कूल करियै में स्कूल खोह्ल्लां, जेह्दे च में साइंस जेह्ड़ी ऐ, क्योंकि मेरा मेन सब्जैक्ट साइंस हा, ते में साइंस बड़े अच्छी तरह पढ़ाना चांह्दा हा, उ'नेंगी एक्सपेरिमेंटली पढ़ाना चांह्दा हा। खैर, स्कूल दा सपना ते इन्ना नेईं में उप्पर पुज्जी सकेआ कि में स्कूल खोह्ल्ली सकां, जेह्दे लेई बड़ा ज़्यादा इंफ्रास्ट्रक्चर चाहिदा होंदा, बड़ा ज़्यादा पैसा चाहिदा होंदा, ते खैर, ओह् ते नेईं करी सकेआ। बट में अपना घर जेह्ड़ा, में अपना घर बनाया ते उस घर दे अंदर में सोचेआ क्यों ना ट्यूशन शुरू कीती जा। ते इस करियै में अपना ट्यूशन सैंटर इस्सै साल शुरू कीता हा, लाकडाउन च गै, जेह्ड़ा कि मिगी हून थोह्ड़े चिर लेई बंद करना पेआ, क्योंकि तुसेंगी पता हालात कैसे चला दे न। ते ओह्दा में नांऽ, मिगी अदूं दा मेरा सपना हा ते में ओह्दा नांऽ रक्खेआ साइंस स्कूल जम्मू। तुं'दे चा मते सारे लोकें जेह्ड़ा ऐ ओह् साढ़ा यूट्यूब चैनल दिक्खे दा बी होना। ओह् में यूट्यूब चैनल बनाए दा, हाले दिसंबर म्हीने बनाया हा शायद, मगर ओह्दे च वीडियो में जेह्ड़ी ऐ ओह् पिछले म्हीने गै पाना शुरू कीती, पिछले जां ओह्दे कोला पिछले पाना शुरू कीती ही। ते जिसदा नांऽ रक्खे दा में साइंस स्कूल जम्मू। तुस सर्च करी सकदे ओ यूट्यूब पर साइंस स्कूल जम्मू करियै। ते ओह् उस्सै नांऽ दा मेरा ट्यूटोरियल बी ऐ, जेह्ड़ा में इस साल शुरू कीता हा। ते मेरे कोल मतलब कि बच्चे बी ऐ हे, ज्वाइन करी गेदे हे। ते बस एह् ऐ कि इक म्हीना में ट्यूशन्स जेह्ड़ियां अपने ट्यूटोरियल च पढ़ाई ऐ, उसदे बाद लाकडाउन दा इन्ना ज़्यादा होई गेआ, फिर मेरे घर बिच जेह्ड़ा कोविड केस आई गे, ते फिर में सोचेआ कि नेईं, हून उ'नेंगी बलाना जेह्ड़ा रिस्क ऐ, है ना। ते में उ'नेंगी आखेआ, "घर गै बैठो तुस, जेल्लै हालात ठीक होङन ते उसलै शुरू करना।" एह् ते एह् मेरे फ्यूचर प्लान। अच्छा, शिल्पा मणि दा जेह्ड़ा क्वेश्चन हा, ओह्दे पर एह् गल्ल चला दी ही कि फ्यूचर प्लान मेरे इ'यै ऐ कि हून, चलो, स्कूल दा ते बड़ा बड्डा सपना होई गेआ, ओह् ते पता निं हून एह्कड़े जन्म ते निं पूरा होना, बट अपना ट्यूशन सैंटर जेह्ड़ा कि में स्टार्ट करी चुके दा, बस उ'ऐ ट्यूशन सैंटर अपना जेह्ड़ा ऐ थोह्ड़ा जेहा अग्गें बधाना ऐ, ठीक ऐ, जेह्ड़ा कि साइंस स्कूल जम्मू दे नांऽ दा ऐ। ठीक ऐ, उसदे अलावा यूट्यूब वीडियोज़ में ब्याह् दे बाद बी बनांदे रौह्ना ऐ, ठीक ऐ, मेरा नेचर इ'यां गै रौह्ना म्हेशा, ठीक ऐ ना। ते उसदे अलावा बस टीचिंग ही ऐ, अगर गौरमैंट जॉब मिलदी ऐ ते ठीक ऐ, नेईं ते केह् करना फिर, मतलब चला दा, सरी जंदा कम्म अपना, है ना। अच्छा, ते कमेंट थुआढ़े, माफ करेओ जी, कमेंट थुआढ़े बड़े सारे होई जंदे न। आपको वीडियो बनाने की इंस्पिरेशन कहाँ से मिली? रक्षिता शर्मा जी, वीडियो बनाने दी इंस्पिरेशन दरअसल गल्ल केह् होएआ कि में शुरू तों जेह्ड़ा मजाकिया नेचर दा हा, ते में ना बड़ी सारी ओह् दिखदा हा, केईं बारी में ओह् दिक्खनियां, जेल्लै में स्टार्ट कीता ना, ते मेरे कोल ना ऑडियो आंदियां हां, व्हाट्सऐप पर ऑडियो आनियां, कुसै ने खबरां बनाई दियां होनियां जां कुसै ने इ'यां मौजू बनाए दा होना किश ना किश, इक मतलब कि कविता बनाई दी होनी। ओह् में कविता दिखदा हा ते मगर सुनदा हा ते मिगी मतलब ऑडियो गै आंदियां हां पैह्लें, है ना, नैट नाम निं ना हा ते पैह्लें ऑडियो गै आंदियां हां। ते मिगी मतलब इ'यां होएआ यार कि यार में बी ते करी सकनां, ठीक ऐ। ते फिर में तुसेंगी सनां, में वीडियो शुरू तो निं बनाना शुरू कीती। में जेल्लै स्टार्टिंग च, पिछले साल मार्च बिच जेल्लै लाकडाउन लग्गेआ, मार्च बिच में वीडियो बनाना शुरू कीतियां ते अपना पेज, अपना फेसबुक पेज डुग्गर दा बेटा कुलदीप हंस ते अपना यूट्यूब चैनल डुग्गर दा बेटा कुलदीप हंस में अप्रैल च बनाए न। इक म्हीना ते में इ'यां गै वीडियो बनांदा रेहा, मतलब कि कुसै दे ग्रुप च पाई ओड़नी, उ'नेंगी सैंड करनी, "भैया डाल दो यार", बड़ी रिक्वेस्टां करदा हा उं'दे अग्गें ना। ते केईं ते मैसेज दिखदे गै नेईं हैन, आखदे न, यार, मतलब कि केह् पानी एह्दी। में उ'नेंगी आखदा, "यार, बड़ी अच्छी वीडियो बनाई में, डाल दो", ठीक ऐ ना। ते ओह् ग्रुप हे पर्सनल कुसै, जि'यां हून मेरा इक पर्सनल पेज ऐ ते ओह्दे च में अपनी पर्सनल वीडियो गै पान्ना, मेरा ग्रुप निं ऐ, बट उं'दे ग्रुप होंदे हे ते फिर बी नेईं पांदे। ते फिर में अपना क्रिएट कीता। उत्थूं मिगी लग्गेआ यार कि मतलब पानी चाहिदी। ते फिर में ना पैह्लें कविता गै बनांदा रौंह्दा हा, कविता। ते फिर मेरी तिन्न चार कवितां जेह्ड़ियां बड़ियां मश्हूर होइयां, चाइना आह्लें गी पवै बमारी कुत्थुआं आंदा ई कोविड-19, इक एह् ही। इक ठेके आह्ले ओ, हत्थ जोड़े तुं'दे अग्गें, मड़ा 5 मिंट ते ठेके खोह्ल्लो। ते एह् दो कवितां हियां, इक मास्टर आह्ली हियां कि गौरमैंट स्कूलें च पढ़ाई कि'यां होंदी ऐ, केह् आखदे, आपे बैठे दे कुर्सी उप्पर असेंगी भुञां बठाना, ठीक ऐ, एमबीडी गाइड लेइयै पढ़ाना, सिर मोए समझदा औना, मतलब कि बड़ी अच्छी कविता ही, में तुसेंगी हून बी सनागा, ठीक ऐ। ते उत्थूं फिर मिगी इंस्पिरेशन मिली, रक्षिता शर्मा जी। ते फिर में उसी, मतलब, कविता चा में डाइवर्ट होंदा होंदा ते फिर में ना वीडियो च आई गेआ। कविता में, मतलब, कविता बी लिखना होन्ना में, तुसें दिक्खेआ होनी मेरी कविता किन्नी सारियां में लिखी दियां। फिर में खबरां बनाना शुरू कीतियां, अलग-अलग वैरायटियां में बनाना शुरू करी दित्तियां फिर। अच्छा, ते अगला सवाल, ते माफ करेओ जी, जिं'दा सवाल जेह्ड़ा में नेईं पढ़ी पा दा आं, क्योंकि कमैंट इन्ने सारे होई गेदे न, ते हून समझी लैओ कि इक लक्की ड्रा गै लग्गने आह्ला ऐ, ठीक ऐ। भाई, चैनल को फेमस कैसे करें? दिक्खो, सिख ट्यूबर जी, सिख ट्यूबर जी, दिक्खो, में तुसें इक निक्की गल्ल सनाना, तुसें चैनल गी प्रमोट करने आस्तै, फेमस करने आस्तै कुसै दे तरले मारने दी जरूरत निं ऐ। बस इक कम्म अगर तुस करी लैगे ते तुसें अपने आप फेमस होई जाना। इक क्वालिटी जेह्ड़ी ऐ ना पब्लिक देओ। हून दिक्खो, हून में ते निं जानदा, बट तुस जानदे ओ कि जेह्ड़ी में वीडियो बनाना, थुआढ़े चेह्रे पर हस्सी ते आंदी होनी, तुं'दा गड़ाका निकलदा होना, है ना? ते तुसें अच्छी लगदी ऐ ते तुस उसी, बड़े सारे लोक उसी शेयर बी करदे न, केईं नेईं बी करदे होने, करी ओड़ा करो अज्जै कोला, ठीक ऐ? ते केईं शेयर बी करदे होने जे तुसें चंगी लगदी ऐ। बस जदूं तुं'दा कंटैंट जो बी तुस बनांदे ओ, ओह् लोकें दे दिलै गी टच करन लगी पेआ, ते अपने आप तुसें फेमस होई जाना, तुसें कुसै दी जेह्ड़ी ऐ ओह् हत्थ जोड़ने दी लोड़ निं पौनी ऐ। ठीक ऐ जी। Your favourite place in Jammu and Kashmir? Lucky gamer ji, lucky gamer जी, वैसे ते बड़ी सारी जगह न, बट ज़्यादातर अस जेह्ड़े कुत्थै गेदे आं, जे घूमने फिरने दी गल्ल करचै ते घूमने फिरने च पत्नीटाप भाई, ओह्दे कोला कोई चंगी जगह निं ऐ, पत्नीटाप, नत्थाटाप, क्योंकि जेल्लै बी गर्मियें च समर वेकेशन पेई जंदी ऐ असें स्कूल आह्लें गी, में टीचर आं ते 1.5 म्हीने दी असें समर वेकेशन पौंदी ऐ ते मजे होंदे। खैर, ट्यूशनां गै होंदियां, ट्यूशन लेई लैंदा बंदा छुट्टी। ते अस, मतलब कि, जेह्ड़े बी यार दोस्त जेह्ड़े बी हैन, जि'यां होंदे ना म्हल्ले च, सारें दे होंदे इ'यां, मतलब, जिं'दे कन्नै कट्ठे खेढे दे होन, पढ़े दे होन, ते अस चली जन्ने आं पत्नीटाप। फिर उत्थै खाना खूना होंदा। खैर, पींदा पींदा ते में हैनी ऐ, बट खाने खूने दा एह् ऐ, इंजाय, मौसम इंजाय करने आं, फोटो शोटो खचाना, ठीक ऐ। ते ओह् मिगी पत्नीटाप, नत्थाटाप। बाकी अगर दी गल्ल करचै ते वैष्णो देवी माता रानी जेह्ड़े दर्शन करन जन्ने आं अस, ओह्दे कोला अच्छी जगह कोई निं ऐ। मतलब कि इक बिल्कुल सकून मिलदा उत्थै जाइयै। अच्छा, उसदे बाद आपने भाई फॉर्म भरे हैं कि जेके एसएसबी के, क्योंकि आपने बोला था गवर्नमेंट जॉब मिली तो ठीक। भाई साहिल खजूरिया जी, फॉर्म शार्म ते में तुसेंगी सनां, में भरदा ही निं ऐ, ठीक ऐ। ओह् मेरा ते उ'ऐ स्हाब ऐ कि कुसै ने सनाया भाई, हां भाई, फलानी पोस्ट निकली दी ऐ। बाकी तुस आखो कि में गूगल च जेह्ड़ा ऐ, हालांकि में बिच बिच टाइम बी होंदा मेरे कोल, ते खैर अपने कम्म च बिजी रौह्ना, ते में कदें जॉब लेई सर्च करदा ही निं। हां, शुरू शुरू च बड़ा करदा हा, नमां नमां जोश हा, जदूं में एमएससी करी आया ना, मास्टर्स करी आया, ते अदूं में बड़े फार्म शार्म भरदा हा। में इन्ने पैहे पुट्टे, में तुसें सनाई निं सकदा। घट्ट तू घट्ट बी अज्ज धोड़ी में जेह्ड़े फार्म ऐ ना, ओह्दे पर में 50-60 ज्हार रपेऽ जेह्ड़ा में सिर्फ फार्म पर में वेस्ट कीते दा, ठीक ऐ ना, फार्म पर वेस्ट कीते दा। जि'यां कि जेके एसएसबी दे फार्म निकले 400 रपेऽ दा, 10-10 फार्म मड़ा कट्ठे लाई ओड़ने, 10-10 फार्म अलग-अलग पोस्ट लेई, एंड च निकलना कक्ख निं, कोई पता निं, थोह्ड़ी। ते 50-60 ज्हार में मतलब कि इ'यां गै फार्में पर गै खर्ची ओड़े दा। ते हून में सोचना, यरा, कोई आखग ते भरी ओड़गे, मतलब कोई सनाएगा ना भाई फलानी जगह फार्म निकले दे, मगर झूठ निं मारदा, में आपे दिखदा ही निं ऐ। अच्छा, ते अगला थुआढ़ा, आपकी फेवरेट एक्ट्रेस कौन है सर? एह् ते बड़ा शैल तुसें क्वेश्चन। अच्छा, श्रद्धा कपूर, श्रद्धा कपूर मिगी, अच्छा, श्रद्धा कपूर जेल्लै नेही, मतलब कि टीवी स्क्रीन पर आई दी, उस तों पैह्लें इक एक्ट्रेस होंदी ही जेनेलिया डिसूजा, जिन्नै रितेश देशमुख कन्नै ब्याह् कीते दा। ओह् मिगी बड़ी पसंद लगदी ही, मतलब क्यूटनेस पसंद, मतलब क्यूटनेस ओह्दी बड़ी, मतलब कि प्यारी लगदी ओह्दी स्माइल। ओह्दे इत्थै ना दंद हा इक, दंद दे उप्पर दंद होंदा ना, ते जि'यां ओवरलैप कीते दा दंद, ओह् जेल्लै हसदी ही ते इत्थै दंद लभदा हा ते ओह् बड़ा शैल लगदा हा मिगी। इ'यो लेई मेरी इक सीनियर बी ऐ ही यूनिवर्सिटी बिच, ते में उसी ओह्दे कन्नै कंपेयर कीता हा। खैर, ओह्दा ते ब्याह् होई गेआ। ते उसदे बाद जेल्लै ओह् जेनेलिया ते ओह्दे बाद गायब होई गेई, ओह् साउथ दी मूवियां बनांदी ऐ ज़्यादातर। रितेश देशमुख कन्नै ब्याह् होई गेआ, दिल अदूं बी बड़ा टुट्टेआ। ते उसदे बाद जेल्लै मतलब कि आशिकी 2 बिच एह् आई ऐ, केह् नांऽ अपना, श्रद्धा कपूर, है ना? ते ओह्दा में बड़ा बड्डा फैन आं। मतलब फैन इन the sense कि क्यूटनेस ओह्दी किश अलग तरह दी क्यूटनेस ऐ ओह्दी। हां भाई, जिं'दे कमैंट नेईं में दिक्खी सका दा आं ते प्लीज मेह्रबानी करियै मिगी माफ करेओ, क्योंकि मेरे सामनै जेह्ड़ा कमैंट आवा दा, में ओह् पढ़ा दा। सुरभि महाजन जी, "भैया उधमपुर आओगे तो बता देना।" जरूर जी, जदूं कुतै उद्धरूं गेआ, ठीक ऐ, ओह् ते जरूर बनागा। "सर, कोई फेल के वीडियो बनाना।" राहुल जी, ठीक ऐ जी, मतलब जेह्ड़े बच्चे फेल होई जंदे न स्टडी बिच, उ'नेंगी समझाने आस्तै कि घबराने दी कोई जरूरत निं ऐ, ठीक ऐ ना? पेपरें च फेल होना मतलब जिंदगी च फेल होना निं होंदा, इस टाइप दा, ठीक ऐ ना? ठीक ऐ, जरूर बनागा। "जम्मू दे रौनक हो आप", क्या बात है, बहुत बहुत शुक्रिया जी। ते फिलहाल, "सर, आपकी गर्लफ्रेंड का नेम?" हरीश बदगाल जी, मेरी कोई गर्लफ्रेंड निं ऐ ते नांऽ कुत्थूं कड्ढां भ्रावा? "रियासी आगे ते सनाएओ।" जरूर जी, अविनाश केसर जी। फेवरेट मूवीज, आए क्या बात है। फेवरेट मूवीज ते जिन्नी तुस पंजाबी मूवी आखगे ना, सारियां मेरी फेवरेट न, में तुसें सनाई निं सकदा। जि'यां कि कैरी ऑन जट्टा, ठीक ऐ, पैह्ले आह्ली कैरी ऑन जट्टा। अगर हिंदी फिल्म दी गल्ल करचै ते हेरा फेरी, उसदे बाद चुपके चुपके, जेह्दे च बड़ी ज़्यादा कामेडी ऐ, माला माल वीकली च बड़ी ज़्यादा कामेडी ऐ, ओह् में बड़ी बारी दिक्खना। ते पंजाबी मूवी च ते बड़ियां सारियां न, में तुसें, अंग्रेज मूवी ऐ, है ना, कैरी ऑन जट्टा में तुसें सनाई ओड़ी, और सिंह वर्सेस कौर, जिं'दे च मौजू होंदा ना, मतलब ओह् चीज़ां ते में बड़ी गै ज़्यादा पसंद करना, में तुसें सनाई निं सकदा। अच्छा सर, आपने डुग्गर का बेटा क्यों रखा नाम चैनल का? अच्छा, लकी गेमर जी, में डुग्गर दा बेटा जेह्ड़ा ऐ, ओह् तां नांऽ रक्खेआ हा क्योंकि मिगी इक ते इक यूनिक नांऽ लग्गेआ हा, ठीक ऐ, यूनिक नांऽ लग्गेआ हा कि शायद ही कुसै ने रक्खे दा। और मतलब कि अस डुग्गर देश च रौह्ने आं, डोगरा साढ़ा अपना प्रदेश ऐ, ते ओह्दे च रौह्ने आं, ते में सोचेआ चलो क्यों ना में रक्खेआ कि जि'यां कि मतलब होंदा ना, देश का बेटा, है ना, इक नांऽ होंदा देश का बेटा। ते फिर में सोचेआ कि जम्मू जेह्ड़ा ऐ, जम्मू इक डोगरा प्रदेश ऐ, ते में सोचेआ जम्मू जेह्ड़ा ऐ डुग्गर ऐ, ते डुग्गर दा बेटा क्यों ना रक्खेआ जा। ते फिर में नांऽ रक्खेआ डुग्गर दा बेटा। ते इ'यां रियल नांऽ मेरा कुलदीप हंस गै, ते में डुग्गर दा बेटा कुलदीप हंस रक्खेआ फिर। "सर, सुबह कितने बजे उठते हो?" निशा विरदी जी, जिस दिन मेरी ऑनलाइन क्लास होंदी ऐ, जि'यां कि हालांकि रेगुलर ही मेरी ऑनलाइन क्लास होंदी ऐ संडे गी छोड़ियै, ते 9 बजे मेरी ऑनलाइन क्लास जेह्ड़ी होंदी ऐ, ते में 8:45 बजे दा अलार्म लाए दा होंदा, ते 15 मिंट मेरे आस्तै बड़े होंदे मूंह् मांह् धोइयै, ठीक ऐ, ब्रश ब्रुश करियै बैठने आस्तै। ते बाकी जेल्लै बिच इंटरवल होंदा, ते उसलै फिर में न्हाई धोई लैन्ना, ठीक ऐ। ते फुलके ते खैर कन्नो कन्नी गै चली जंदे न। "Any motivation for student?" Shivanshu Manhas जी, दिक्खो जी, में सिर्फ इन्नी गल्ल आखना चाहगा तुसें गी, अजकल दा जेह्ड़ा दौर ऐ ना, ठीक ऐ, साढ़ा टाइम किश होर हा, अजकल दा जेह्ड़ा दौर ऐ, ओह्दे बिच जे तुस पढ़ना चांह्दे ओ ते पढ़ाई ऐसी करो जेह्दे च तुसेंगी रट्टा निं मारना पवै, ठीक ऐ। जो बी चीज़ पढ़ने ओ ना, उसी दमाग च चेता रक्खो, चेता रक्खो, मतलब कि तुसें कोई पुच्छै, तुस इ'यां हिंदी च बी सनाई सको उसी, ठीक ऐ ना। इस चीज़ दा ऐसा निं ऐ कि तुसें कोई पुच्छै, "What is nutrition?" तुस बोलो, "Nutrition is the process in which the organisms take food and its utilization by the body." ते कोई पुच्छै, "एह्दा मतलब केह् होंदा?" यार, ओह् ते निं पता, में डैफिनेशन सनाई ओड़ी में। ते मतलब, एह् जेह्ड़ा पढ़ाई ऐ, एह् नंबर लैने आस्तै, बट जेह्ड़ी एक्चुअल पढ़ाई ऐ, तुसें अगर न्यूट्रिशन सनाना, केह् होंदी न्यूट्रिशन? एह् ऐ कि अगर जेल्लै अस रुट्टी खन्ने आं, उसी बाडी दे अंदर लेना और बाडी दा उसी इस्तेमाल करना, ठीक ऐ, वेरियस एक्टिविटीज़ लेई जेह्ड़ियां अस परफार्म करने आं, उसी न्यूट्रिशन आखदे। इ'यां जे तुस समझाई सकचै कुसै दी, ते फिर लिखना ते चलो ओह् अलग चीज़ ऐ ना, एग्जाम लेई ते लिखना ही होंदा। ते तां मतलब कि मन्नेआ जाए कि हां भाई, पढ़ाई थुआढ़ी सक्सैसफुल रेही ऐ, अदरवाइज इ'यां रट्टे मारियै ते ओह् कोई फायदा निं ऐ पढ़ाई दा। ते मेरे ख्याल च ऐसी पढ़ाई तुसें करनी चाहिदी। और कताबें कन्नै प्यार करो, मतलब पढ़ाई दी ना भुक्ख होनी चाहिदी। जि'यां असें कोई चीज़ खाने दी भुक्ख होंदी ना, जि'यां कुसै गी मोमो दी लत्त लग्गी दी होंदी, यार मोमो निं थ्होआ दे, है ना, ते इ'यां सानूं पढ़ाई दी जेह्ड़ी ना लालच होना चाहिदा। और में तुसें सनां, मिगी कताबें दा इन्ना ओह् ऐ ना, लालच ऐ ना कताबें दा, मिगी जित्थूं कुतै कताब लब्भी दी ना, मतलब में रक्खी लैन्ना होन्ना, यार एह् शैल ऐ कताब, यार एह् में रक्खी लैन्ना, इसी पढ़गा यार। ते तुस दिक्खा दे मेरे कोल किन्नी सारी कताबां मेरे कोल पेदियां, में कोई बी बुक जेह्ड़ी ऐ बेचदा निं ऐ। खैर, अपनी फेवरेट सब्जैक्ट, बाकी हिंदी हुंदी कोई निं लब्भनी मेरे कोल ऐ, मेरे कोल सिर्फ साइंस गै तुसेंगी लब्भनी ऐ, ते मेरा फेवरेट सब्जैक्ट ऐ। में जिन्ना साइंस दे बारे च जानना, इन्ना मेरे लेई घट्ट ऐ। Favourite Punjabi young singer? ते young singer, young singer, young singer ते इ'यां ते बड़े सारे न यार, मगर एह् चीज़ में ते इक्को बंदे दी, मतलब कि ज़्यादा पसंद करना, जसविंदर सिंह, सॉरी, जसविंदर निं यार, सुखविंदर सिंह ऐ ओह्, सॉरी, माफ करेओ जी, सुखविंदर सिंह ऐ उं'दा नांऽ। ते ओह् मतलब कि पंजाबी बी गांदे न, बालीवुड बिच बी गांदे न। सर जी, आप बहुत एंटरटेन करते हो, ग्रेट हो आप। Thank you so much जी। पूजा शर्मा जी, आपकी मम्मा कहाँ हैं, क्या कर रहे हैं? सेई गेदे न ओह्। कनिका जी, जेकेएसएसबी दी त्यारी करा दे? नेईं, बिल्कुल निं, क्योंकि में फार्म गै निं भरे दा, ते त्यारी करियै केह् करना, ठीक ऐ ना? स्टडी का चैनल चलाओगे? साहिल खजूरिया जी, थुआढ़ी जानकारी लेई में सनाई ओड़ना, ते जिन्ने बी सानूं लोक दिक्खा दे न, इक बारी जेल्लै साढ़ा लाइव खत्म होग, ते सर्च करेओ साइंस स्कूल जम्मू। चेता रौह्ग तुसें गी, साइंस स्कूल जम्मू। साइंस स्कूल जम्मू तुस अगर टाइप करदे ओ यूट्यूब पर, सर्च ऑप्शन पर जंदे ओ ते साइंस स्कूल जम्मू लिखदे ओ ते मेरा चैनल आई जाना, ते उसी सब्सक्राइब करी लैओ। ओह्दे च बड़ी सारी में पढ़ाई आह्ली वीडियो बी पाई दी ऐ, तुस दिक्खेओ। मिगी लगदा ऐ कि स्टूडेंट दे कन्नै कन्नै कोई बी, किसी बी एज दा बंदा उसी दिक्खेगा ते उसी शायद समझ आई जानी जेह्ड़ी में समझाने दी कोशश कीती दी ऐ। ते फिर मिगी कमेंट राहें दस्सेओ कि में अच्छा टीचर आं जां नेईं। सर, जब मैं आपकी वीडियो देखता हूँ, मूड फ्रेश हो जाता है, हंस लेता हूँ, फिर चाहे कितने मूड खराब क्यों ना हो। संजय सिंह जी, बहुत बहुत शुक्रिया जी थुआढ़ा। अच्छा, उसदे बाद अगला थुआढ़ा सवाल जेह्ड़ा ऐ, भाई, थुआढ़े सवाल निं रुकने चाहिदे, फिर में जवाब कि'यां देगा तुसें गी, ठीक है ना? सर, आपकी लाइव नोटिफिकेशन आने पर बुक्स खुद ही बंद हो जाती हैं। Loads of respect from the core of heart. Thank you so much जी। अस बी थुआढ़ा दिलों शुक्रिया अदा करने आं सोनम शर्मा जी, ते थुआढ़ी पढ़ाई लेई तुसें गी कांग्रेट्स आखने आं कि जिस बी क्लास च तुस पढ़ा दे ओ, भगवान तुसें गी कामयाबी देऐ ते अच्छे कन्नै पढ़ो तुस, ठीक ऐ? ते बाकी पारुल मनेयाल जी, ब्याह् कदूं करना? इस साल जां अगले साल, बस कुड़ी दिक्खना बाकी ऐ, ठीक ऐ? जि'यां गै हालात ठीक होंदे न, मेरी मम्मी बी ठीक निं हैन, ते इ'यां गै कोई अच्छी जेही कुड़ी लभदी ऐ, जेह्दी सोच मेरे कन्नै मिलदी होऐ। सोच इन the sense कि मिगी चाहिदा कोई ऐसा बंदा, मतलब कि में अगर मजाक करां ते ओह् मूंह् फलाइयै निं बैठै, ठीक ऐ? मतलब इ'यां रौनक मेला, क्योंकि मिगी लड़ाई झगड़े पसंद निं, ते में चाह्न्नां कि इ'यां बंदा अपने ना मस्त र'वै, ओह् लाइफ चंगी होंदी, क्योंकि बंदा किश दिन दा मैह्मान होंदा ते हस्सी खेढियै जिंदगी जीऐ, मिगी लगदा कि चार दिन बधी जंदे जीने दे ना बंदे दे। ते बस में खुश रौह्ना चाह्न्नां ते खुश रक्खना चाह्न्नां, ते नेहा बंदा जदूं मिगी लब्भेआ ते में इस साल जां अगले साल ब्याह् करी लैना, ठीक ऐ जी। सर, स्टडी चैनल मैं बहुत देखता हूँ, बहुत बढ़िया sir. Thank you so much जी, संजय सिंह जी। वीडियो च अपने भापे बी लेई आए। दरअसल गल्ल इ'यां ऐ अजय जी, होर बड़े सारे लोकें इक लिखे दा हा कि भापा गी लेई आओ भाई। दरअसल गल्ल इ'यां ऐ कि मेरे भापा जेह्ड़े हैन, ओह् कैमरे सामनै आंदे गै निं हैन। सच्च गल्ल तुसेंगी में सनां ते उ'नेंगी बड़ा घट्ट पता ऐ, ठीक ऐ, बड़ा घट्ट पता ऐ कि में वीडियोज़ बनाना। इक अद्धे बारी उ'नें दिक्खी लेआ होना कुतै, बट उ'नेंगी एह् निं पता में अज्ज धोड़ी किन्नी जैदा वीडियोज़ बनाई चुके दा। सच्च गल्ल सनां, क्योंकि ओह् दुकान पर रौंह्दे आ जैदातर, साढ़ा जनरल स्टोर ऐ ते ओह्दे पर रौंह्दे आ, ते अस घर में ते मम्मी वीडियो बनाई लैन्ने होन्ने आं, ठीक ऐ ना? जां फिर में कल्ले अपने रूम च कमरा बंद करियै बनाई लैन्ना होन्ना। ते इस करियै ओह् चांह्दे न, केईं बारी फोटो खचाने न ते ओह् तां बी सामनै, तुसेंगी पता ना, फिर पैह्ले दे बंदे जेह्ड़े हैन, ओह् थोह्ड़ा ना शाई फील करदे न कैमरे शैमरे च ना, क्योंकि उस टाइम पर होंदे न ना एह्। अच्छा, ते अगला क्वेश्चन, जम्मू में मौसम कैसा है? बड़ा अच्छा क्वेश्चन पुच्छेआ तुसें। मौसम अज्ज थोह्ड़ा स्हेई ऐ, फिर बी में एसी लाए दा, मगर एह् ऐ कि मौसम ते बाह्र ऐ, अंदर ते फिर उ'ऐ लेआ ना कम्म। सर, मोदी को क्या बोलना चाहते हो? दिक्खो जी, लव एंजल, मोदी जी दी में केह् आखना? दिक्खो, मेरी कोई हैसियत निं ऐ उ'नेंगी आखने गी। सारें शा बड्डी गल्ल होंदी, दिक्खो, अस कुसै गी आखने ना, पैह्लें ओह्दा मुकाम दिक्खो, ओह्दा लैवल केह् ऐ, ठीक ऐ ना? अगर इन्नी दुनिया उ'नेंगी पसंद करदी ही, तां गै उ'नेंगी जाइयै प्रधानमंत्री बनाया, इ'यां ते बनी निं सकदा हा अगला बंदा ना। ते में केईं बारी दिक्खना, कोई ऐसी वीडियो होंदी जेह्दे च ना, मतलब, केह् कीता जंदा कि टारगेट कीता जंदा ऐ कि हां भाई, मोदी एह् ऐ, मोदी ओह् ऐ। ते में तुसेंगी हाल्ले बी सना दा, में कुसै दे खिलाफ निं बोलदा, ना में कुसै दे फेवर च बोलदा। दिक्खो, होंदा केह् ऐ कि जेल्लै अस कुसै दी जगह आइयै बैठने आं ना, फिर असेंगी पता लगदा, यार, दरअसल अगर में एह्दी जगह होंदा, में केह् करदा? जि'यां कि हून सपोज करो, एह् सिचुएशन आई, है ना, एह् सिचुएशन जेह्ड़ा पैंडमिक आया, महामारी आई, इस महामारी बिच कोई बी प्रधानमंत्री होंदा ना, ते फेल गै हा। की? क्योंकि इक खलबली मची जंदी ऐ, ठीक ऐ, कि केह् करना, और हर चीज़ दी ना होने दी टाइम लगदा ऐ, मेरे ख्याल च टाइम लगदा ऐ। ते बाकी एह् ऐ कि मिगी निं लगदा कि मोदी आपे करप्ट ऐ। हां, ओह्दे लीडर जेह्ड़े न, बाकी जेह्ड़े एमएलएज न, ओह् करप्ट होई सकदे न बिच, जिंदे, मतलब, ओह् आखदे ना, जि'यां हून सपोज करो कि कोई इक बंदा जिन्नै कोई गलत कम्म कीता और बदनामी कराई, है ना, क्या ओह्दा पूरा परिवार ओह् लेआ होई सकदा ऐ? नेईं ना होई सकदा। ओह् ते उस बंदे ने, मानो इक बंदे ने, कुसै ने रेप कीता, चोरी कीती, जां फिर कतल कीता, बट ओह्दी फैमिली ते निं उ'ऐ लेई होई सकदी, है ना? ओह् घर दा इक्को बंदा खराब होएगा ना। ते एह्दा मतलब एह् ऐ कि जि'यां कि हून पार्टी ऐ, मोदी दे जिन्ने बी MLAs न, ते उं'दे च कोई करप्ट होङन जां कोई कम्म नेईं करा दा ग्राउंड लैवल पर, फंड्स ते आंदे न। हून साढ़े GMC दी गल्ल करचै, पैसा ते इत्थै बी आंदा ऐ भाई, है ना? पैसा आंदा ऐ, बट ओह् पैसा फिर कुत्थै जंदा ऐ, केह्ड़ियां मशीनां आंदियां, किन्नियां आंदियां, ओह् कौन घपला करी जंदा, है ना? ते एह् चीज़ दिक्खने आह्ली होंदी, क्योंकि हून ओह् बंदा ते दिक्खा, एड्डा बड्डा देश सम्हालना, हर जगह ते जाई निं सकदा ऐ। ते फिर जेह्ड़े ओह्दे अंडर होंदे, फिर ओह् आपें च रली मिली जेह्ड़े कम्म करदे न। ठीक ऐ ना? बाकी एह् यार, माड़ा ते कोई बी निं होंदा, में तुसेंगी सनां, ठीक ऐ ना? दिक्खो, सारे चांह्दे न कि एह् सब नेईं होना चाहिदा, मगर चलो, हून हालात ऐसे बने दे न, ते फिलहाल कोशिश एह् होनी चाहिदी भाई, इस हालात च इक दूए दा साथ जेह्ड़ा देइयै इस महामारी कोला असेंगी लड़ना चाहिदा। पबजी खेलते हो? नेईं, पबजी निं खेलदा भ्रावा, परमात्मा कुसै गी नेही लत्त बी निं ला पबजी आह्ली। सारें दी नानी इक, बिल्कुल ठीक ऐ जी। पूजा शर्मा जी, स्हेई आखेआ तुसें, सारें दी नानी इक ऐ, क्योंकि सारे इक्कै लेह् होंदे न यार। तुस अज्ज BJP दे ढाइयै अगर कांग्रेस लेआंदे ओ, ते कल उ'नें बी उ'ऐ कम्म करना, चोरी ते उ'नें बी करनी, ठीक ऐ ना? ते मतलब एह् ऐ कि कोई ऑप्शन निं बचदा बंदे कोल, है ना? मानसी शर्मा, सर, तुं'दी मम्मी आखने गी स्टाइल गी में कापी करनी आं, अग्गूं फिर मार बी पौंदी ऐ मम्मी गी। अच्छा, मार पौंदी ऐ ते मेरी जिन्नी जोर जोरी पौंदी ऐ जां बल्लें बल्लें पौंदी ऐ? सर, तुस बहुत बधिया गाइड करदे ओ, बहुत बहुत शुक्रिया जी थुआढ़ा। ते अगला सवाल पढ़ने आं अस। जम्मू BJP के बारे में कुछ बोलो। भाई, दिक्खो, में पॉलिटिकल कोई कमेंट निं करना चांह्दा, ते में अपनी गल्ल तुसें सनाना, में ते अज्ज धोड़ी, मिगी लग्गा दा, वोटर कार्ड ते मेरा बड़ी देर दा बनी दा, बट में वोट शोट पाना पसंद गै निं करदा। हालांकि मिगी पता ऐ गलत ऐ, अपना वोट पाना चाहिदा, कुसै ना कुसै दे पाना चाहिदा, वोट कीमती होंदा। अस एह् पढ़दे हे सिविक्स बिच, बट जेल्लै अस दिक्खने आं भाई केह्ड़ी पार्टी पां, एह्कड़ी, एह् बी चोर ऐ, एह् बी चोर ऐ, एह् बी चोर ऐ, एह् बी चोर ऐ, कुसी पाचै यार? फिर बंदे गी समझ निं आंदा। बंदा आखदा, "छड्ड यार, फिर कल गी एह् पछतावा निं ना होग भाई में इसी देइयै गलती करी ओड़ी, में ते दित्ता ही निं हा।" खैर, एह् स्हेई निं ऐ वैसे, वोट देना चाहिदा। सर, मैं मास्टर्स इन इकोनॉमिक्स में, मैं आपके साथ मिलकर आपके ट्यूटोरियल में बच्चों को पढ़ाना चाहता हूँ। विश्व बलोरिया जी, फिलहाल ते भाई, गल्ल इ'यां ऐ विश्व जी, ते में फिलहाल अपना ट्यूटोरियल बंद कीते दा ऐ कोविड दी बजह कन्नै, ठीक ऐ। हालां मसां मसां में स्टार्ट कीता हा, अच्छा रिस्पांस मिगी मिलेआ हा, बच्चे बी मेरे कोल आई गेदे हे, बट चलो हून केह् करी सकने आं, है ना? फेवरेट डिश, क्या बात ऐ भाई। दिक्खो हरीश भगत जी, में नॉन वेज खन्ना, झूठ निं मारदा, मेरे घर आह्ले सत्संगी, बट में नॉन वेज पसंद करना, ते मिगी नॉन वेज बिच तुस कुछ बी बनाइयै देओ ते में पसंद करना, ठीक ऐ। नॉन वेज च चिकन होई गेआ, मटन होई गेआ, ते फिश ते बड़ा रेयर, ओह् बी बगैर कंडे आह्ली। भाई, तुस सरकारी जॉब करते हो? नेईं भाई, चंपा देवी जी, में सरकारी जॉब निं करदा, में CBSE school job करना। अच्छा, लॉकडाउन दे बाद दिक्खने आं जी। हल्ले ते मेरे कोल सिर्फ जेह्ड़ा ऐ 10th धोड़ी स्टैंडर्ड दे बच्चे हे। जेल्लै में अग्गें कम्म बधाना, जरूर में करना चाह्गा। बिल्कुल जी, संजय सिंह जी, में ते पॉलिटिक्स बिच पौंदा ही निं, मिगी पता ऐ बड़ी गंदी गेम होंदी ऐ पॉलिटिक्स, ठीक ऐ ना। लेटेस्ट अपडेट जी आखदे न, सर, यूट्यूब बिच फ्यूचर है के? दिक्खो जी, फिलहाल ते जे गल्ल करां में, अगर यूट्यूब च फ्यूचर दी गल्ल करा दे तुस, दिक्खो, बड़ा ज़्यादा रातों रात फेमस होना ना तुसें, फिर तुसें कोई पुट्ठ करना पौना। मगर ओह् पुट्ठ करने कोला पैह्लें एह् सोची लैएओ कि थुआढ़े अंदर कोई शर्म हया ऐ। ध्यान कन्नै सुनेओ मेरी गल्ल। दिक्खो, में वीडियो बनाइयां, हून में इक मुड़ा आं, इत्थै बड़े सारे मेरे भ्राऽ मिगी दिक्खा दे न, सारें दी गालियां आंदियां न, निक्की मुट्टियां आंदियां ना, ठीक ऐ ना, मिगी बी औंदियां न, बट अस पब्लिकली नेईं कड्ढी सकदे। और केईं में दिक्खना बी होन्ना, केईं वीडियो में दिक्खना इंस्टाग्राम पर, अलग-अलग प्लेटफार्म पर दिक्खना, केईं लोक जेह्ड़े गालियां कड्ढियै बी अपनी वीडियो बना दे न, बट मिगी लगदा ऐ कि ओह् चीज़ फेमस होने आस्तै ठीक ऐ, मगर जे गल्ल कीती जा कि भाई तुसें अपनी इज्जत दा ख्याल ऐ, क्योंकि हून दिक्खो, में ते इक टीचर आं, मिगी शोभा निं दिंदा। हालांकि गालियां सारें गी पता होंदियां, पर शोभा निं दिंदा कि अस एह् प्लेटफार्म पर एह् लेई चीज़ां पाचै, क्योंकि मिगी पता ऐ मेरी वीडियो जेह्ड़ी ऐ तुस दिक्खा करदे ओ, थुआढ़ियें भैनें दिक्खनियां, थुआढ़ी माएं दिक्खनियां, मेरी खुद माता भैनां दिखदियां, ठीक ऐ। ते इस करियै एह् चीज में नेईं पाना चांह्दा। हां, बाकी टैलेंट दी जित्थूं दी गल्ल करचै, टैलेंट दी जेह्ड़ा ऐ, ओह् टाइम लगदा ऐ, टाइम लगदा ऐ, बट होई जंदा ऐ, ऐसा निं ऐ। बट ओह् टैलेंट फिर होना चाहिदा। मगर ऐसा निं ऐ कि इक, दिक्खो, केईं बारी केह् होंदा कि अस ना जबरदस्ती आखने कि मेरे च एह् टैलेंट ऐ। टैलेंट जेह्ड़ा इनबिल्ट होंदा ऐ, उसी पालिश कीता जा सकदा ऐ, बट तुस नमां शुरू कोला क्रिएट करना, ओह् बड़ा मुश्किल होंदा। ओह्दे च समझो थुआढ़ी उमर लग्गी सकदी ऐ। ते तुस सारें शा पैह्लें एह् पहचानो कि थुआढ़े अंदर टैलेंट केह् ऐ, उसी टैलेंट गी तुस जेह्ड़ा बधाने दी कोशश करो। जित्थूं धोड़ी यूट्यूब दी गल्ल ऐ, ते यूट्यूब च, हां, केईं लोक जेह्ड़े यूट्यूब च गै अपना ओह् जेह्ड़ा अर्निंग करियै गै अपना गुजारा करदे न, बट भाई, मैह्नत बड़ी ऐ, में तुसेंगी सनां, बड़ी जैदा मैह्नत ऐ, इन्ना आसान निं ऐ। में तुसेंगी सनां, अगर में 30 सैकेंड दी वीडियो बनानी होंदी, तुसेंगी शायद पता होना, मतलब कि ऐसी चीज, हून में कामेडी करना ते मिगी सोचना पौंदा ऐ कि यार, एह् चीज कुसै दी हसाई सकदी ऐ, ठीक ऐ, एह्दे च केह्ड़ा इफैक्ट पां, केह्ड़ी साउंड पां, ठीक ऐ, केह् बोल्लां, ठीक ऐ, ओह् वर्ड बड़े मायने रखदे न, ठीक ऐ। इ'यां दिक्खो ना, केह् होंदा कि खबरां बोली जंदियां ना, खबरां बोली जंदियां ते ओह्दे च अगर तुसेंगी पढ़ेआ जा ते तुसें सिंपली पढ़ना, "आज जम्मू में चार लोगों की मौत", इ'यां कुसै ने, "आज जम्मू में हुई चार लोगों की मौत", ठीक ऐ, ते एह् मेरे बोलने दा तरीका, "जम्मू में हुई चार लोगों की मौत", ठीक ऐ, ते बोलने दा तरीका अलग-अलग होंदा ते पब्लिक गी अट्रैक्ट कीता जंदा, ठीक ऐ। कोई "जम्मू में हुई चार लोगों की मौत", इसी कु'न्नै सुनना जेह्ड़ा भुस्से-भासे दा कोई बोलेगा? ते एह् चीज टैलेंट होंदी ऐ और एह् चीज तुसें अपने च लेआनी पौनी ऐ। फ्रूट्स में क्या पसंद है? दिक्खो जी, चीकू, चीकू बड़ा पसंद ऐ, की के चीकू मिगी बड़ा मिट्ठा-मिट्ठा लगदा ऐ ते चीकू बहुत जैदा पसंद ऐ मिगी। फेवरेट फूड, शिल्पा मनी जी। दिक्खो जी, फूड बिच तुसें बी फिर क्लैरिफाई निं कीता केह्ड़ा। में तुसें सनां, नॉन वैज ते में बड़ा ही जैदा पसंद करना होन्ना, में तुसें सनाई निं सकदा। ते बाकी एह् ऐ कि ब्याह् बिच जन्ना में ते सूप बड़ा पसंद करना में, वैज सूप होऐ, नॉन वैज सूप होऐ। ओह्दे बाद मैक्रोनी बहुत जैदा पसंद करना में, ठीक ऐ। और दम आलू बहुत जैदा पसंद करना, नद्दड़ू बहुत जैदा पसंद करना में। Good life, how many times bathing in a month? भाई, त्रीएं दा म्हीना होंदा ते त्रीएं दे म्हीने तुस लाई लैओ, गर्मियें बिच ते मतलब जि'यां हून एह् म्हीना चला दा ना, एह्दे च तुस 30 ते 30 दे लाओ ना, है ना? जि'यां हून अग्गें आना ते 30 च 60 बी होई जंदा केईं, मतलब दिन दा दो बारी। ते सर्दियें दी गल्ल करां ते में सर्दियें च सोचो, लाई लैओ तुस हफ्ते च त्रै बारी लाई लैओ तुस, ते म्हीने दा कोई 12-13 बारी, ठीक ऐ, सर्दियें बिच। बाकी गर्मियें यार बंदा मुश्क मारी जंदा, बंदे आपे बैठने जी निं करदा, ठीक ऐ। कठुआ में जरूर आगे जी। भारती राजपूत, हिना जम्वाल, कलर कौन सा पसंद, फेवरेट आप, फेवरेट कलर कौन सा पसंद, फेवरेट सब्जेक्ट। अच्छा, कलर बी ते फेवरेट, दो-दो क्वेश्चन पुच्छी ओड़े तुसें। अच्छा, कलर जेह्ड़ा ऐ, वैसे ते कलर बड़े सारे पसंद ऐ, वैसे सी ग्रीन, सी ग्रीन ज़्यादा पसंद ऐ मिगी। में बड़ी, जेह्ड़ी मिगी पसंद ऐ, इक में तुसें सनाना, सी ग्रीन कलर कनेहा होंदा। जि'यां वैसे मेरी एह् लब्भा दी ना वाल, एह् लेआ, वैसे इत्थै होर कुतै लब्भना बी निं ऐ, ठीक ऐ। ते सी ग्रीन कलर तुसेंगी पता होना, ऐसी इक शर्ट ही मेरे कोल, पता निं कुत्थै पेदी हून, ओह् में स्पैशली देहरादून दा खरीदी ही। मतलब ओह् कलर मिगी, मतलब कि पसंद आया शोरूम दा, ते ओह् पता निं किन्ने ही उस टाइम पर, ओह् 1700 रपेऽ दी शर्ट ही शायद, ओह् बी डिस्काउंट पर। ते हल्ली बी ओह् ऐ ही, सिर्फ ओह्दा कालर थोह्ड़ा जेहा घस्सी गेदा, मी शर्ट लब्भी निं, उत्थै गेई कुद्धर ऐ ओह्। नड्ड दा फेमस मुर्गा, ओह् खाद्धे दा निं ऐ, बट सुने दा बड़ा ऐ। मुर्गा, मुर्गा आखे यरा, हून पानी दा। अच्छा, फेवरेट सब्जैक्ट मेरा साइंस। ओह् में इक क्वेश्चन थुआढ़ा भुल्ली गेआ, हीना जम्वाल जी। आरती कश्यप जी, सर, ब्याह् कदूं करवाना जी? ब्याह् इस साल जां अगले साल, बस कुड़ी लब्भने दा इंतजार ऐ। सर, अगर आपको लाइफ में कोई दो ऑप्शन चूज करने को दो, तो क्या चूज करोगे? मतलब, ऑप्शन बी सनाओ ना, कोई दो ऑप्शन चूज करने, मतलब, केह्ड़े ऑप्शन, थोह्ड़ा क्लैरिफाई करो। मतलब कि पैह्ला ऑप्शन एह्, दूआ ऑप्शन एह्, इ'यां सनाओ। अभिषेक भगत जी, बसोली आओ हां कभी, जरूर, जरूर, जरूर। क्वेश्चन फिलहाल, सर, तुसें पंजाबी बिच आओ, पंजाबी डिश खलांदे आं। ममता जोगी जी, अच्छा, ममता जोगी, एह् पैह्ले बी इक बारी आया हा, ते मिगी फिर तुं'दा नांऽ दिक्खियै गाना चेता आई जंदा ऐ, "मैं ममता जोगी, तू ममता जोगी, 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 ममता जोगी आखै दी, तुसी पंजाब बिच आओ, लाओ चक्कर, मैं तोहें गी पंजाबी डिश खलागी, तुस आओ कदे पंजाब मड़ेओ, मैं आगा, मैं आगा, मैं आगा, मैं आगा, मैं ममता जोगी।" आपकी मम्मा कहाँ पर है? क्वालिफिकेशन, ड्राविन शर्मा जी, क्वालिफिकेशन में पैह्लें बी सनाई चुके दा, एक्सप्लेन च नेईं करियै सनागा हून, शार्ट शार्ट सनाना। पीजी इंग्लिश, पीजी जूलॉजी, मतलब एमएससी जूलॉजी, बीएड। उसदे बाद सेम क्वेश्चन मेरी वाइफ का जो आरती ने पूछा अभी, ते आरती दा जवाब शायद में देई ओड़ेआ। अच्छा, जेह्ड़े बी सवाल ऐ तुस पुच्छी सकदे ओ, जेह्ड़े साढ़े कन्नै नमें ज्वाइन करे। फेवरेट एक्ट्रेस, फेवरेट एक्ट्रेस में तुसेंगी सनाई ओड़ेआ, जेह्ड़ी अपनी भरजाई तुं'दी, केह् नांऽ उं'दा, श्रद्धा कपूर। हल्ले धोड़ी तुं'दी भरजाई, जेल्लै धोड़ी ब्याह् होई जा फिर। What's your age? 30 plus, Manali जी। कदें तुस टिक्करी उधमपुर आए ओ? नेईं, उधमपुर ते इ'यां लंघे दा में। सिंगिंग भी अच्छी करते हो आप। Thank you so much ji, but मिगी लग्गा तुस ओपरे ओपरे मनै बोला दे, हां। भाई, अगला क्वेश्चन तुस जेह्ड़ा ऐ, ओह् मिगी पुच्छी सकदे ओ। सर, आपने अपनी क्वालिफिकेशन कहाँ से ली है? आयुष वर्मा जी, में पैह्लें बी सनाई चुकेआ तुसेंगी, में 10वीं धोड़ी पढ़ाई अपने पलौड़ा बिच नवीन विद्या मंदिर हाई स्कूल च कीती दी ऐ। 11वीं 12वीं रणवीर स्कूल परेड थमां, साइंस कालेज चा में अपना कालेज पास आउट कीते दा, ग्रेजुएशन। उसदे बाद में बीएड कीती दी ऐ, जम्मू यूनिवर्सिटी कालेज हा साढ़ा, सैक्रेड हार्ट बीएड कालेज मुट्ठी। Then MA English IGNOU थमां कीती दी, एमएससी जूलॉजी सैंट्रल यूनिवर्सिटी उत्तराखंड थमां कीती दी ऐ। अच्छा, नेक्स्ट वीडियो प्लीज अपनी मम्मी को खाना खा के खिलाना। गुड लाइफ जी, जरूर, बट फिलहाल मम्मी होरें गी आने आह्ले 10 दिन होर लग्गने न, क्योंकि ओह् 14 दिन आस्तै क्वारंटीन ऐ, ठीक ऐ, आइसोलेट कीते दा उ'नेंगी असें। पठानकोट आए दा, आरती कश्यप जी, पठानकोट जेह्ड़ा बाबा जी दा जेह्ड़ा डेरा ऐ, उत्थै में आए दा, इक बारी निक्के होंदे आए दा। ममता जोगी जी, बस इ'यां गै हसदे र'वो। ते जम्मू में कहाँ रहते हो? नांऽ मिगी भुल्ली गेआ, कु'न्नै पुच्छे दा हा। जम्मू च रौह्ना में, पलौड़ा जम्मू। ते होर कोई सवाल थुआढ़ा? जेह्ड़े बी थुआढ़े, आप एग्जैक्टली जम्मू में कहाँ से हो? मनाली गुप्ता जी, पलौड़ा, पलौड़ा, बीएसएफ पलौड़ा तुसें नांऽ सुनेआ ते बीएसएफ पलौड़ा क्रॉस करो ते पलौड़ा मोहल्ला डोक। मंथल काली माता आओ कदें। में मंथल काली माता आए दा, इक दो बारी मत्था टेके दा, ठीक ऐ। जरूर जी, जदूं सब माता रानी सब ठीक करै ते जरूर आगे। मेरी बेटी आपका डायलॉग बोलती है, "मम्मी, ए मम्मी।" लव किशोर जी, बहुत बहुत शुक्रिया जी। ते फिलहाल सवाल जवाब दा जेह्ड़ा सैशन चला करदा, तुं'दे सवाल होङन ते जवाब मेरे होङन। ते सर, मैं आपकी बहुत बड़ी फैन हूँ, भारती राजपूत जी, बहुत बहुत शुक्रिया जी। फिलहाल जे तुस कोई साढ़े कोला क्वेश्चन पुच्छना चांह्दे ओ, तुस पुच्छी सकदे ओ। इत्थै बड़े सारे मिगी कमेंट आवा दे न, YouTube income, YouTube income, YouTube income. ते भाई, यूट्यूब इनकम कदें बी कोई फिक्स नेईं होंदी ऐ, ठीक ऐ। बीएड डिस्टेंस से करनी सही रहेगी क्या? नेईं, निशा विरदी जी, अगर तुस वाकई टीचर बनना चांह्दे ओ, ठीक ऐ, बच्चें गी पढ़ाना चांह्दे ओ, ते जे बच्चे दी पढ़ाई बर्बाद नेईं करनी ऐ, ते रैगुलर गै करो। ते जे फिर, वैसे अज्जकल जेह्ड़ी पढ़ाई होआ दी ऐ, ते ओह् डिस्टेंस गै इक तरह दी, है ना? ते बाकी दिक्खी लैओ। दिक्खो, में ते पर्सनली में तुसेंगी इक सजैशन देआ दा कि टीचर जेह्ड़ा होंदा ऐ, ओह् नेशन बिल्डर होंदा ऐ, ते असें बच्चें दी जेल्लै, मतलब, दिक्खो, बीएड च वाकई एह् चीज़ां सखाइयां जंदियां न, तुसें केह् करना, केह् करना, लैसन कि'यां प्लान करना ऐ, जेह्ड़े वीक स्टूडेंट्स ऐ, उ'नेंगी कि'यां अग्गें लेआना, उ'नेंगी कि'यां मोटिवेट करना, तुसें एह् सब चीज़ां जेह्ड़ी बीएड बिच सखाई जंदियां। जे तुस एह् चीज़ डिस्टेंस थमां करगे, ते शायद एह् चीज़ां तुस सिक्खी निं पाने कदें बी ऐ, ठीक ऐ ना? फिर तुसें अगर कुतै टीचर लग्गे, ते फिर तुसें बस उ'ऐ सिंपली इ'यां गै डांग चलानी ऐ। डांग नेईं, मतलब, एह् होंदा कि दिक्खो ना, प्रैक्टिस करांदे ना ओह्दे च टीचिंग दी, ते ओह् चीज़ां जरूरी ऐ। जि'यां फौज च जाने आस्तै पैह्लें ट्रेनिंग कराई जंदी ऐ, बिना ट्रेनिंग दे कोई फौज बिच जाएगा, उसी गोली निं चलाना आग, है ना? ते गोली निं चलाना आग ते ओह् लेई दुश्मन मारी ओड़ग, ठीक ऐ? ते ओह् बीएड जेह्ड़ी इक ते ट्रेनिंग ऐ टीचर बनने दी, प्रोफेशनल कोर्स ऐ ना। फेवरेट कॉमेडियन, बिन्नो ढिल्लो, में तुसें सनाया। आपकी शादी हो गई है? नेईं भाई। राधा स्वामी ओ तुस? मिस्टर एंड मिसिस बडयाल जी, मेरे मम्मी पापा जेह्ड़े राधा स्वामी न, बट अस बी मन्नने आं, बट एह् ऐ कि अस खाई लैन्ने होन्ने आं, नॉन वेज खाई लैन्ने होन्ने आं। थोह्ड़ा पानी पी लैन्ने आं। Best wishes for your mother recovery, wishing her a long and healthy life. Thank you so much जी, बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा। ते फिलहाल थुआढ़े सवाल, इक मिंट, पानी दा घुट्ट मारी लैचै। भाई, सवाल पुच्छो भाई, सवाल। क्या हुआ आंटी को? तनिष जी, दरअसल मेरे भ्राऽ दी जेह्ड़ा ऐ कोविड हा, ते उस कन्नै फिर मेरी मदर बी इन्फैक्टेड होई गे, मेरी भाबी बी इन्फैक्टेड होई गे। इस करियै उ'नेंगी आइसोलेट कीते दा। फिलहाल एह् ऐ कि घबराने दी कोई जरूरत निं ऐ, मतलब, क्योंकि ओह् थोह्ड़ा ठीक न। Favourite job? Teaching हून मिगी बड़ी पसंद आंदी ऐ, शुभम जी। सर, बीएड स्पेशल एजुकेशन पर क्या थॉट्स हैं आपके? करनी चाहिए कि नहीं? क्या स्कोप है? मेघाविका चंगोत्रा जी, बिल्कुल जी, जरूर करना चाहिदा, क्योंकि दिक्खो, अगर तुस, में उ'ऐ गल्ल पैह्लें इक होर कुसै गी सना दा हा कि अगर तुस वाकई टीचिंग थुआढ़ा जेह्ड़ा ऐ ओह् पैशन ऐ, ते ओह्दे लेई तुसें जरूर करना चाहिदा, क्योंकि तुसेंगी ऐसी ऐसी चीज़ां ओह्दे च सिक्खने कि तुस बच्चें गी कि'यां मोटिवेट करदे ओ, बच्चे तुसेंगी कि'यां पसंद करङन, तुस बच्चे दा आइडल बनो, ठीक ऐ। अगर थुआढ़े च कोई ऐसी क्वालिटी निं होग, ठीक ऐ ना, ओह् बच्चें गी लब्भी जंदी। जेल्लै तुस बच्चें गी पढ़ान लगदे ओ ना, दिक्खो, अस ते दो अक्खियें कन्नै दिक्खा दे होन्ने आं, मगर अगर क्लास च 30 बच्चे ते 60 अक्खां असेंगी दिक्खा दियां होंदियां। अस सिर्फ दो अक्खियें कन्नै दिक्खने आं, मगर असेंगी 60 अक्खां दिक्खा दियां होंदियां, ठीक ऐ। उसदे बाद जेल्लै इक क्लास ते दूई क्लास च जंदे ओ ते ओह् 60 अक्खां होर ऐड होई जंदियां न, ठीक ऐ। ते मतलब इन्ने सारे लोक तुसेंगी दिखदे ते थुआढ़े च वाकई कुछ ऐसी गल्ल होनी चाहिदी। ओह् ऐसी गल्ल कि'यां थुआढ़े अंदर डैवलप होई सकदी ऐ? जेल्लै तुस बीएड स्पेशल एजुकेशन करगे, ठीक ऐ, ताहीं जाइयै। इ'यां सिंपली मिगी निं लगदा कि एह् सब जेह्ड़ी ऐ क्वालिटीज बच्चे च आई सकदियां न। इ'यां बच्चें गी लाड लाना, मां आह्ले लेखा, प्यो आह्ले लेखा, भाई तूं मेरा निक्का भ्राऽ ऐ, तूं मेरी निक्की भैन ऐ, तूं मेरे बच्चे जैसा ऐ, ओह्दे कन्नै पढ़ाइयां निं होंदियां, ठीक ऐ। ते टीचर जेह्ड़ा होंदा, ओह्दे कोल इक टैक्नीक होंदी ऐ बच्चें गी पढ़ाने गी, मोटिवेट करने दी। ओह् मेरे ख्याल च सिर्फ बीएड गै जेह्ड़ी सखाई सकदी ऐ उसी, इस करियै जरूरी ऐ। भाई, कमेंटें दा लग्गी गेआ ढेर। ते बिन्नू ढिल्लू दा कौन सा डायलॉग फेवरेट है आपका? दिक्खो जी, जेह्ड़ा उ'नें कैरी ऑन जट्टा दा मूवी ऐ ना, ओह्दे च ओह् आखदे न, केह् आखदे, काला कोट ऐ निं पाया, रिठे नाल धो के पाया। हां, ते मतलब कि ओह् बड़ी चीज़ां अच्छी लगदियां। इक फिल्म ही उसदी, पता निं अंग्रेज फिल्म ही, ओह्दे च एक्सप्रैशन दिंदा ओह्, ते ओह् में इ'यां इ'यां करियै ना लंगड़ा लंगड़ा बनियै झांका दा होंदा, ठीक ऐ। ते होर बड़ी सारी मूवीज न जेह्दे च मतलब इक ओह् बड़ा आखदा, "कमाल ऐ।" ते मतलब ओह्दे मूंहा बड़ा जचदा ऐ। खैर, मेरे मूंहा निं जचदा, में ते ओह्दी नकल करा दा ना, ते नकल म्हेशा स्हेई निं लगदी ऐ, नैचुरल जेह्ड़ा अपना होंदा ओह् स्हेई लगदा। ते बड़ी स्हेई। और जेह्ड़ा कैरी ऑन जट्टा दे जेह्ड़े डायलॉग हे, ओह् आखदा, "काला कोट, एडवोकेट ढिल्लो ने काला कोट ऐ निं पाया, उसने रिठे नाल धो के पाया।" ठीक ऐ। ते होर बी बड़े सारे आखदे न, "ञ्याणें गी कुट्टने होन्ने ओ?" अच्छा, एह् थुआढ़ा सोआल ऐ। दिक्खो जी, जेल्लै में नमां-नमां टीचिंग ज्वाइन कीता, पैह्ला साल मेरा 2015-16 बिच जेल्लै में जिस स्कूल च रेहा, उत्थै में ञ्याणें दी चंडा मारदा रेहा, झूठ निं मारदा, चंडा मारदा रेहा। ते उसदे बाद जेल्लै में दूआ स्कूल ज्वाइन कीता, उत्थै बी में चंडा मारदा रेहा। जेह्ड़े बच्चे नेईं पढ़दे हे, चंडा मारदा हा उ'नेंगी। केह् नांऽ, 2 साल ओह्। फिर जेल्लै में सीबीएसई स्कूल च चली गेआ ना, फिर में बिल्कुल बंद करी ओड़ेआ, बिल्कुल बंद करी ओड़ेआ। क्योंकि इक दो फिर कंप्लेन बी ऐसी होई ही ना, ते फिर मिगी प्रिंसिपल ने बी समझाया कि दिक्खो, मारने कन्नै ना इ'नें समझना, ना किश, अपने सिर गल्ल निं लैनी ऐ, अजकल सब बैन ऐ। बट असें बड़ी मार खाद्धी दी ऐ, ठीक ऐ, असें बड़ी मार खाद्धी दी ऐ। मुर्गे बी असें बनाए दा ऐ, डंडे असेंगी मारदे हे साढ़े टीचर। एह् जेह्ड़े बाल होंदे ना, इत्थूं पुटदे हे, कन्न पुटदे हे, पट्टें बिच्च चिंडू लांदे हे, उंगलियें बिच्च पैंसलां फसाइयै ना, पैंसलां फसाइयै इस तरह, इस तरह उंगलियें बिच्च सानूं पैंसलां, इक मास्टर साढ़ा मैथ दा होंदा हा, इ'यां करियै दबांदा हा ते बड़ी दर्द होंदी ही, ठीक ऐ। चंडां बी पौंदियां हां भ्रावा, केह् सनां तुसेंगी। मार आपे बड़ी खाद्धी दी ऐ, बट एह् ऐ कि बच्चें दी हून मारना बी बंद करी ओड़ेआ। 3 साल जेह्ड़े में दो स्कूल च जॉब कीती ऐ, उत्थै बच्चें गी में चंडां चुंडां मारदे हे, ओह्दे बाद में बंद करी ओड़ी। Sir, which is your favourite song in Hindi, please? Sanjay Singh ji, वैसे ते बड़े सारे गाने जेह्ड़े ऐ, ओह् मेरे फेवरेट न। वैसे पराने गाने ही हैन ते इन्ने सारे, बट जेह्ड़ा जुबान पर म्हेशा आई जंदा ऐ, ओह् गाना केह्ड़ा ऐ? यूं तो अकेला भी अक्सर दुनिया बदल सकता हूँ मैं, तुम जो दे दो साथ मेरा, दुनिया बदल सकता हूँ मैं। मांगा है तुम्हें दुनिया के लिए, चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए, ऐ मेरे दिल के चैन, चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए। ते एह् गाना म्हेशा मेरी जुबान पर आंदा। और इक होर गाना मेरी जुबान पर म्हेशा आंदा, आपकी नज़रों ने समझा, प्यार के काबिल मुझे दिल की ये धड़कन ठहर जा, मिल गई मंजिल मुझे आपकी नज़रों ने समझा। जी हमें मंजूर है आपका ये फैसला, जी हमें मंजूर है आपका ये फैसला। हर नज़र कह रही बंदा परवर शुक्रिया, हंस के अपनी जिंदगी में कर लिया शामिल तुम्हें आपकी नज़रों ने समझा। नेपाल, नेपाल, नेपाल दा मिगी इक गाना आंदा हा, आकाश विश्व जी, सिंपल सिंपल कांची का डिंपल परले गाला। एह् कुसै ने भेजेआ हा मिगी ते मिगी शैल लग्गेआ हा। Sir, I am doing masters in sociology, can you please suggest me next step for further studies? Thank you. Damini Sharma ji, सारें शा पैह्लें एह् पता लग्गेआ जे तुस मास्टर्स जेह्ड़ी सोशियोलॉजी च करा करदे ओ, डिस्टेंस करा दे ओ जां रेगुलर करा दे ओ, ते अगर तुस सोशियोलॉजी बिच करा दे ओ ते इसदे लेई इक फैमिली प्लानिंग दा बी शायद इक कोर्स होंदा ऐ, मेरे ख्याल च, ओह् तुस करी सकदे ओ। ओह्दे बाद अगर थुआढ़ा टीचिंग इंटरस्ट ऐ ते में तुसें बीएड आखगा, अदरवाइज नेईं आखगा। ते बाकी ऐ कि बड़े सारे ऐसे कम्म न जेह्दे तुस सोशल वर्क करदे ओ, जि'यां विलेज लेवल वर्कर्स होंदे न, ठीक ऐ। ते ऐसी कोई अगर पोस्ट निकलदी ऐ, ओह्दे आस्तै तुस त्यारी करो। अगर तुसें सोशियोलॉजी स्हेई तरह समझ आई, क्योंकि सोशियोलॉजी में ज़्यादा ते निं पढ़ी दी ऐ, बट बीएड बिच ऐ, जेह्दे बिच सोसाइटी दे बारे च, फैमिली दे बारे च, फैमिली दी न्यूट्रिशन, फैमिलीज केह् होंदियां न, ठीक ऐ, मैरिज किस टाइप दियां होंदियां न, ओह् चीज़ां मेरे ख्याल च सोशियोलॉजी बिच पढ़ाई जंदियां न। ते उस चीज़ लेइयै तुस जाह्गे ते उस टाइप दियां जॉब्स बी आंदियां, विलेज लेवल वर्कर्स दी जॉब्स आंदियां न, ते ओह् तुस ओह्दे लेई जाई सकदे ओ। अगर तुस बीएड च इंटरस्ट रखदे ओ ते तुस बीएड बी करी सकदे ओ। सर, आपने टैटू किससे बनवाया था नेक पर? नेहा जी, टैटू में बनवाया है जी गांधी नगर की शास्त्री नगर इक शॉप है, मिगी हून नांऽ चेता निं, क्योंकि बनाए दे हून 4 साल होई गे। अच्छा, लक्की गेमर जी, फेवरेट क्रिकेटर? फेवरेट क्रिकेटर ते मिगी वैसे ते धोनी बड़ा गै ज़्यादा पसंद हा, ठीक ऐ। ते बट इक जडेजा जेह्ड़ा दबाके सुट्टदा ना, ते पसंद मिगी ओह् बी हैन, दबाके बड़े शैल लांदा ओह्। Thank you sir, love you too जी। ते फिलहाल मेरे ख्याल च हून इक म्हीना आखा दा, इक पूरा 1 घंटा बी होन लग्गेआ अस तुं'दे कन्नै लाइव। ब्याह् हो गया सर तुं'दा? नेईं। ते 1 घंटा होई गेआ। भाई, कोई डोगरी सॉन्ग सनाओ। जरूर जी, डोगरी सॉन्ग सनाने दे बाद में लाइव ऑफ करना, क्योंकि 1 घैंटा होने आह्ला, ते मेरे कोल शायद नैट पैक जेह्ड़ा ऐ ओह् थोह्ड़ा गै बचे दा हा। ते फेवरेट टूरिस्ट प्लेस में तुसेंगी सनाई ओड़ेआ, जोसाना जी, में पत्नीटॉप जाना ज़्यादा पसंद करना। अगर धार्मिक स्थल दी गल्ल करचै ते माता वैष्णो देवी कटरा, ठीक ऐ। ते हून में तुसेंगी डोगरी गाना सनांदे होई फिर अपना लाइव ऑफ करना। ते फिलहाल जि'नें साढ़ा सब्सक्राइब नेईं कीता ऐ यूट्यूब चैनल, प्लीज करी लैन, ते वीडियो गी जरूर शेयर करा करो यार, बड़ी मेह्नत लगदी ऐ बनाने दी, तुसेंगी हसाने गी, इ'यां गै तुसेंगी हसांदे रौह्गे। ते जेह्ड़े पढ़ने आह्ले बच्चे न, ओह् science school Jammu YouTube channel search करी लैओ ते सब्सक्राइब करी लैओ। ते फिर तुसेंगी गाना सनांदे होई लाइव में ऑफ करना। ओए होए मिट्ठड़ी ऐ, ओए होए मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली, ते खंड मिट्ठे लोग डोगरे। गल्ल निं ओ सारदे ते बोल निं ओ हारदे, गल्ल निं ओ सारदे ते बोल निं ओ हारदे, दिंदे निं जबान तोली तोली, ते खंड मिट्ठे लोग डोगरे। ओए होए मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली, ते खंड मिट्ठे लोग डोगरे। अ'ऊं गलानी आं सच्च वो, आप जवाब दो, लव मैरिज जां अरेंज? अरेंज कम लव दोनों, ठीक ऐ। अ'ऊं गलानी आं सच्च वो, माड़े बांकू देहा चाचुआ, मिगी बी लेई चल कच्छ वो, माड़े बांकू देहा चाचुआ। आपें तां चली जंदे नौकरी चाकरी, आपें तां चली जंदे नौकरी चाकरी, मिगी फड़ाई जंदे खुरपा दाटरी, मिगी फड़ाई जंदे खुरपा दाटरी। कम्मै कन्नै, ओए होए, कम्मै कन्नै टुट्टी जंदा लक्क वो, माड़े बांकू देआ चाचुआ, अ'ऊं गलोनी आं सच्च वो, माड़े बांकू देआ चाचुआ। तारे तूड़ां पेइयां, कंढियै पेआ बरसाला, तारे तूड़ां पेइयां, कंढियै पेआ बरसाला। नी ओ तेरा की लगदा, कालिये कमीचे आला, ओ तेरा की लगदा, कालिये कमीचे आला। नी अ'ऊं तुगी ठाकी रेहा, इक्कली नी जायां तारा, अ'ऊं तुगी ठाकी रेहा, इक्कली नी जायां तारा। ओ पलौड़े दे छोकरू बुढ़े, इक्कली दी पौंदे मारां, पलौड़े दे छोकरू बुढ़े, इक्कली दी पौंदे मारां। लिख लिख चिट्ठियां मैं भेजां बलोचा ओ, बलोचा ओ, अंब पक्के घर आ भलेआ लोका ओ। अंब पक्के तां खरा होआ बलोचनिये, बलोचनिये, साह्ब छुट्टी निं दिंदा भलिया लोकनिये, भलिये लोकनिये। काला घग्गरा सेआई के, हां सेआई के। फेसबुक आईडी कुलदीप हंस, फेसबुक पेज डुग्गर दा बेटा कुलदीप हंस। सेआई के, ओ धोबन पानियै जो चली ऐ मैं तेरी सो, ओ धोबन पानियै जो चली ऐ, जाई धोबने तूं मेरिये। मिस्टर मिसिस बडयाल जी, पैग निं ला दा, एह् पानी ऐ जी, एह् तुस दिक्खी सकदे ओ। मेरिये, ओ अग्गें राजेआं दा डेरा ऐ, मैं तेरी सो। कबरां बिचों बोलनी माए, दुख सुख धी नाल खोलनी माए, आवां तां मैं आवां माए, आवां तां मैं आवां माए, आवां केह्ड़े चावां नाल, मैं निं मुड़ के पेके औना, पेके हुंदे मावां नाल। मैं निं मुड़ के पेके औना, पेके हुंदे मावां नाल। इंस्टा आईडी कुलदीप हंस अंडरस्कोर डुग्गर दा बेटा। पेका घर सी चंगा लगदा, पेका घर सी चंगा लगदा, तेरियां मंझियां गावां ना। मैं निं मुड़ के पेके औना, पेके हुंदे मावां ना। मैं निं मुड़ के पेके औना, पेके हुंदे मावां ना। कबरां बिचों बोलनी माए, दुख सुख धी। मैं कन्नै कन्नै कमेंट पढ़ा दा, मिगी हस्सी आई जा दी ऐ। दुख सुख धी नाल खो। इंस्टा आईडी कुलदीप हंस अंडरस्कोर डुग्गर दा बेटा। कुलदीप हंस अंडरस्कोर डुग्गर दा बेटा साढ़ी इंस्टा आईडी ऐ। ठीक ऐ जी, ते मेरे ख्याल च डोगरी गाने बड़े होई गे न हून, है ना? सर, इक प्रॉब्लम ऐ इद्धर, अजें हवा निं, केह् ऐ यार, हवा ने दस्तक निं दित्ती। महाराज, इत्थै रस्ते च टोल प्लाजा पौंदा ऐ मानसी जी, इस करियै, लाइट आह्ले लेई प्लीज। ओह् बत्ती आह्लेआ, देई ओड़ बत्ती, कुड़ी बचैरी गर्मी कन्नै मरा दी। कैह्ली सुंकां लै ना गरीबनियें दियां। गरीबनी मतलब एह् निं सोचेओ तुस गरीब ओ, मतलब इ'यां होंदा ना इ'यां दुखेआरा। इंस्टाग्राम उप्पर रिस्पांस निं दिंदे तुसीं। दिक्खो जी, रैप स्टार शाहजहां जी, इन्ने ज्यादा मैसेज होंदे न ते इस करियै गुस्ताखी माफ ऐ। में नेईं दिक्खन होंदे तुसें, में तुसें दस्सेआ ना, कताबें दा जेह्ड़ा ढेर लग्गे दा, में हल्ले बी पेपर सैट्ट करना बच्चें दा, ठीक ऐ, रातीं बेहियै। ते ओल्ले धोड़ी खैर तुस इंजॉय करेओ साढ़ी वीडियोज़ दिक्खियै। ते दिक्खो, 1 घैंटे कोला उप्पर होई गेदा ते हून मिगी जाना गै पौना ऐ, क्योंकि हां, अगला सैशन बी रखगे सवाल जवाब दा। पावर हाउस, अग्ग लग्गी गेई ऐ माइटोकॉन्ड्रिया च। अच्छा, power house of the cell mitochondria, तां करियै आखेआ में। अच्छा, ते भाई, अज्ज ब्हा शा ते शैल झुल्ला दी साढ़े इद्धर। तुस जिंदे बी ब्हा नेईं झुल्ला दी ऐ, ओह् साढ़े इद्धर आई सकदे न, ठीक ऐ। बड़ा मेरा ओह् कन्नै गै जेह्ड़ा नमां घर असें बनाए दा, त्रै मंजला खाल्ली पेदा, उत्थै तुस रेहियै मजे कन्नै नंद लेई सकदे ओ। कूलर लग्गे दा ऐ। चलो जी, ठीक ऐ जी, बस तुस इ'यां गै खुश रवो, हसदे बसदे रवो मेरे डोगरेओ, ठीक ऐ। ते इ'यां गै असेंगी सपोर्ट करदे रवो ते बड़ी जल्दी असें 1 लक्ख सब्सक्राइबर करियै जम्मू लेई सिल्वर बटन आह्नना ऐ ते जम्मू दा नांऽ रोशन करना ऐ ते डोगरी साढ़ी मां, साढ़ी मां बोली, उं'दा बी नांऽ रोशन करना ऐ। ते बाय बाय, टेक केयर ते अपना अपना ख्याल रक्खेओ। ते हून में तुसें इंग्लिश बिच thank U करना, दिक्खेओ तुस कि'यां कमाल दा इंग्लिश बिच thank U करना। Thank U. Okay जी, बाय। जय डुग्गर, जय मां डोगरी।